الانبیاء ہے، ہوں لیکن قرآن کریم نے تے آخر والی اصطلاح استعمال نہیں کیتی، اور نبی پاک دی حدیث ہے نا، انا آخر الانبیاء وانت آخر الامم. یا وہ پڑھا ہذا مسجدی آخر المساجد، وہ جی بھی وہ چاہیے یا دوسرا ترک ہے کوئی؟ میرے خیال ہے دوسرا، لیکن آخر دی اصطلاحات استعمال ہوئی ہے ہاں وہ تو نبوت. چینی آخر الانبیاء ہے، یہ وہذا مسجد دوسری والی آخر جو المساجد۔ آخر مسجد والی ہے نا، وہ جی مسلم کے اندر ہے۔ جی کہہ رہے ہیں آخری مسجد والی جو ہے وہ مسلم کے اندر ہے ہاں، روایت۔ نبی آخر زمان جڑا لفظ ہے ہوں. یہ تو کی مراد ہے، کی کہنا چاہتا ہے کوئی، کہنے والا سمجھ نہیں آئی میرا۔ ਇਹਦੀ ਸ਼ਾਇਦ ਬੁਨਿਆਦ ਇਹ ਹੋਏਗੀ ਜਿਹੜੇ ਸਾਬਕਾ ਕੁਤਬ ਦੇ ਵਿੱਚ ਨਬੀ ਪਾਕ ਦੇ ਬਾਰੇ ਪੇਸ਼ਗੋਈਆਂ ਸਨ, ਹੂੰ ਸ਼ਾਇਦ ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਵਿੱਚ ਕਿਤੇ ਪੜ੍ਹਿਆ ਸੀ ਕਿ ਆਖਰੀ ਜ਼ਮਾਨੇ 'ਚ ਇੱਕ ਨਬੀ ਆਣਗੇ ਜਾਂ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਕੋਈ ਅਲਫਾਜ਼ ਮੇਰੇ ਹੂੰ ਕੰਨ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਮਾਨੂਸ ਨੇ। ਕੋਈ ਹੈ ਕਿ ਪਿਛਲੀਆਂ ਕਿਤਾਬਾਂ 'ਚ ਕੋਈ ਰਵਾਇਤ ਜਾਂ وہ تے جڑا قرآن کریم اشارہ فرماندا سورۃ راف وچ کہ یجدونہ مکتوباً عندہم فی التوراۃ والانجیل ہے، اور پھر اودے وچ کچھ اشارات نے، تے او تے انہاں دی بعثت دی طرف نشاندہی ہے، لیکن آخر زمان دا لفظ تے نہیں ہے اودے وچ۔ آخر زمان دا تعلق زمانے دے، ایک زمان ہے، ایک مکان ہے، تے زمانے نو یہ اجاگر کیتا گیا ہے۔ زمان جڑا ہے وہ زیادہ فضیلت والی گل ہے، مکان جڑا ہے اودیاں تے حدود نے نا، اتھے مک جاندا ہے، لیکن ٹائم جڑا ہے ویسے تے سپیس دا او دا بھی کوئی کنارہ نہیں، سانوں نہیں پتہ کتنے تک کی سپیس ہے، لیکن زمانے دا جڑا حساب ہے کہ وہ کتنا لمبا چلا جائے گا، یہ کوئی کنارہ نہیں۔ ਨਹੀਂ ਇਹ ਜਿਹੜੇ ਨੇ ਨਾ ਖਾਦਮ ਸੈਨ ਸਾਬਰੀ ਸਾਹਿਬ جی جی ਉਹ ਵੀ ਇਤਰਾਜ਼ ਤੇ ਕਰਦੇ ਨੇ, ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਕਿ ਆਖਰੀ ਜ਼ਮਾਨਾ ਆ ਗਿਆ, اچھا ਜੇ ਨਹੀਂ ਆ ਗਿਆ ਤੇ ਕਿਉਂ ਤੁਸੀਂ ਨਬੀ ਆਖਰ ਜ਼ਮਾਨ ਕਹਿੰਦੇ ਨਬੀ ਪਾਕ ਨੂੰ? ਇਹੀ ਕਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ ਖਾਦਮ ਸੈਨ ਸਾਬਰੀ ਸਾਹਿਬ, ਜਾਂ ਕੋਈ ਹੋਰ ਕਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ? جی میں تو ایک سوال مسومانہ کیتا، لیکن میں ہوں بزی ہو گیا، تو پھر کسی ٹائم کر لیں گے تو بھی گل۔ سواری چکو سواری چکو. ٹھیک ہے۔ اچھا ایک نا میں تحریر پڑھن لگا سانی جی صاحب، جی جی توجہ نہ سنیا جا. جی خطبات محمود جلد نمبر 8 صفحہ نمبر 550. ہوں اسی طرح ایک اور سوال ہے، ہمارے کسی اخبار میں حضرت صاحب کو آخر الزمان نبی لکھا گیا ہے. ہوں ایک صاحب نے اعتراض کیا ہے کہ جب رسول کریم آخری نبی اور خاتم النبیین ہیں ہوں تو پھر ایسا کیوں لکھا گیا؟ کیوں نہیں ذلی بروزی امتی نبی لکھا جاتا؟ ہوں میرے نزدیک معترض کی غلطی ہے، کیونکہ نبی کریم کے زمانے کو کسی نے آج تک آخری زمانہ نہیں قرار دیا، ہوں بلکہ مسیح موعود کے زمانے کو سب نے آخری زمانہ قرار دیا ہے. ہوں پس نبی کریم آخر الزمان نبی نہیں ہے. ہوں ہاں آخری نبی ضرور ہیں ان معنوں سے کہ آپ کے بعد کوئی شرعی نبی نہیں. آخر الزمان نبی الگ معنی رکھتا ہے اور آخری نبی الگ. ہوں اور پھر آخر الزمان نبی کی تو ایک ایسی اصطلاح ہے جو حضرت مسیح موعود کی زندگی میں استعمال کی جاتی تھی. خود مولوی محمد علی صاحب نے حضرت صاحب کو آخر الزمان نبی لکھا ہے. ہوں ہاں اگر کوئی آخری نبی کے معنوں میں آخر الزمان نبی کے لفظ کو استعمال کرتا ہے ہوں یا خاتم النبیین کا لفظ حضرت صاحب پر استعمال کرتا ہے تو وہ ہرگز جائز نہیں ہے، ہوں کیونکہ یہ ایک عہدہ ہے جو صرف نبی کے لیے مخصوص ہے. اسی طرح حضرت کا لفظ بھی صرف نبی کریم کے لیے مخصوص ہو گیا ہے. میں جائز نہیں سمجھتا کسی دوسرے پر اس لفظ کو استعمال کیا جائے. مقررہ اصطلاحوں کا ضرور خیال رکھنا چاہیے، اگر ان کو بگاڑا جائے تو پھر شبہ ہو سکتا ہے کہ اس سے کون مراد ہے.
ਇਹਦੇ ਨਾਲ ਮੈਨੂੰ ਖਿਆਲ ਆਇਆ ਕਿ ਗਾਲਬਨ ਮਹਿਦੀ ਆਖਰ ਜ਼ਮਾਂ ਦਾ ਲਫ਼ਜ਼ ਇਸਤੇਮਾਲ ਹੁੰਦਾ ਹੈ ਔਰ ਇਮਾਮ ਆਖਰ ਜ਼ਮਾਂ ਵੀ ਕਹਿ ਦਿੰਦੇ ਨੇ, ਮਤਲਬ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਵਾਸਤੇ ਵੀ ਆਖਰ ਜ਼ਮਾਨ ਦਾ ਲਫ਼ਜ਼ ਇਸਤੇਮਾਲ ਹੁੰਦਾ ਰਹਿੰਦਾ ਹੈ। ਇਹ ਠੀਕ ਹੈ ਗੱਲ। ਯਾਨੀ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਨਬੀ ਆਖਰ ਜ਼ਮਾਨੇ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਤੇ ਨਬੀ ਪਾਕ ਨੂੰ ਨਹੀਂ ਕਹਿੰਦੇ। ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਤੇ ਨਹੀਂ ਕਹਿੰਦੇ ਕਿ ਉਹ ਨਬੀ ਆਖਰ ਜ਼ਮਾਨ ਨੇ, ਲੇਕਿਨ ਮੈਂ ਦੇਖਿਆ ਨਬੀ ਆਖਰ ਜ਼ਮਾਨ ਰਸਾਲਾ ਤਸ਼ਹੀਦੁਲ ਅਜ਼ਾਨ ਚ ਉਹ ਜਿਹੜੀ ਗੱਲ ਪੇ ਕਰਦੇ ਨੇ ਨਾ, ਬਸ ਫਿਰ ਜ਼ਿਆਦਾ ਗੱਲਾਂ ਤਸ਼ਹੀਦੁਲ ਅਜ਼ਾਨ ਵਿੱਚ ਹੀ ਮਿਲ ਜਾਂਦੀਆਂ ਨੇ। ਨਹੀਂ ਮਤਲਬ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਕਿ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਅਤੇ ਮਖਸੂਸ ਹੈ ਨਬੀ ਆਖਰ ਜ਼ਮਾਨ। ਅੱਛਾ मैंने जी अंकल एक चीज़ और है कि एक कॉन्टेक्स्ट क्या होता है सारा, एक जुमले से आप पूरा महल नहीं बना सकते। आप अहमदियों की जो बात, अहमदियों का क्या अकीदा है वो उनसे डायरेक्ट जो पूछ के जो वो बताएंगे उसके ले लेना चाहिए। एक स्टेटमेंट को लेके आप उसका कॉन्टेक्स्ट क्या है, किस तरह है, क्या है, उस पे पकड़ के आप हम पे कोई चीज़ अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाह। वो तरीका ठीक नहीं है। ਇੱਕੋ ਫਿਕਰ हुसैनी ਪੜਿਆ अंकल हुसैन की हाल है? हुसैनी अंकल की हाल है? सेहत तबीयत ठीक ने? जी जी अल्हम्दुलिल्लाह। जी हुसैनी अंकल जरा मुझे 30 सेकंड दीजिएगा, मुझे अल्लामा साहब से जरा बात करनी है। यार जो पहले बात 1 मिनट कर रहे हैं मुझे 1 मिनट सुन लेने दो। नहीं अल्लामा साहब मेरी 30 सेकंड बात सुन लेना, सुन ले मेरी बात, सुन ले वो 30 गल सेकंड। मुझे बता दो मेरे कमेंट्स कर लिए होंगे। एक मिनट ठहरे रहील साहब, बात ये है आपकी बात बड़ी अहम है, आप जरूर उनसे अल्लामा बात साहब मेरे करें। दोस्त हैं, सुन लेंगे मेरी बात। सुन अल्लामा तो साहब मेरे लेना, दोस्त हैं, सुन लेंगे जरा मेरी बात। जरा सा सुने। ये अच्छा नहीं होता कि अगर 2 आदमी बात कर रहे हैं तो उनको तोड़ के कहें कि मेरी बात पहले सुन लो। मैंने इजाजत मांगी है पहले वो अल्लामा साहब से, वो मेरे ये फ्रेंड हैं। इजाजत मैं मांगना उनकी ही दुखी अच्छा हूँ, नहीं है दुखी ना। हूँ मैं मैं, ये अल्लामा साहब की दुखी हूँ। ओहो दुखी हो या इक्की हो, बात यह है कि जब 2 बंदे बात कर रहे हो ना तो अखलाकी तकाजा, जैसे रिश्ते की बात अगर चल रही हो तो रिश्ते पे रिश्ता पेश नहीं करना चाहिए। अच्छा सौदे चलें पे ठीक है, म्यूट लगाए ना हुसैनी अंकल, सौदे बात पे करने दें, जरा म्यूट सौदे लगा पे दें। सौदा नहीं करना चाहिए। तो जो बात कोई 2 बंदों में चल रही है उसको पूरा हो लेने दें, फिर अच्छा आप सुन आ लिया, जाए, सुन फिर लिया आप कर मैंने, लेना। सुन लिया। मैंने हुसैन इतना अल्लामा साहब मैं आपसे बात कर सकता हूँ 30 सेकंड? अल्लामा साहब जब ट्रुथ सीकर की बात खत्म हो जाए फिर आप कर लें, जरा सुन लेने दो ट्रूथ बात सीकर ने भी इजाजत दे दी है मुझे, ट्रूथ सीकर ने मुझे इजाजत दे दी है। आप बताएं मैं 30 सेकंड में बात कर सकता हूँ आपसे? को। कही है फिर कर ले रहील साहब। जी जी जी। अच्छा अल्लामा साहब अभी आप उस गलीज मौलवी मुफ्ती के साथ बैठे हुए थे, मुफ्ती मुबशिर के साथ, आपको थोड़ी शर्म तो आती होगी ना? वो मैनू कितनी जो कहना बकवास कर कह रहा ले, था मैनू मिर्जा जो साहब के कहना बारे कह में, ले कितनी मुफ्ती बकवास कर साहब। रहा था। रहील साहब मुझे जो कहना है कह लो, लेकिन मुफ्ती साहब के बारे में ना कोई ऐसी बात करो। वो अल्लामा साहब वो मुफ्ती इतनी गलीज बातें कर रहा था जो भी मिर्जा है साहब यार, वो अलैहिस्सलाम जो के भी बारे बात में। आपने करनी है या उधर जाके करें या अभी मैं मुफ्ती साहब को यहाँ बुलाता हूँ उनके सामने कर लेना। आप वहीं बैठे हुए थे फेक ब्रॉड पे। वो ठीक है, मैं बैठा था, लेकिन फेक ब्रॉड थी। मेरे साथ मेरी बात करें ना, उनकी बात ना करें। ये आप इतने पढ़े लिखे आदमी हैं, इतने अच्छे, मैं आपका दोस्त भी हूँ, फ्रेंड हूँ, आपकी दुखी हूँ, लोग मुझे क्या कुछ नहीं कहते आपसे जोड़कर, आपके शागिर्द मुझे क्या कुछ नहीं कहते। आजकल आपके शागिर्दों ने मेरी एक पिक्चर पकड़ ली है और बंदरों की तरह गुलाटियां मार रहे हैं मेरी पिक्चर पकड़ के। आपका मुझे आपके साथ मुझे जोड़ते हैं, और मेरी तो कम से कम रिस्पेक्ट रखें। आप उनके साथ बैठ जाते हैं गलीज मुफ्ती के साथ, वो उसके पास टट्टी मूतर के अलावा और कुछ आता ही नहीं है, और कुछ है ही नहीं उसके पास, उस आदमी के पास। मैं चला गया था, बिजी हो गया था दूसरी तरफ। मैं अभी आया हूँ तो मैं देखा हुसैनी साहब आए तो मैं इधर आ गया हूँ। वालेकुम सलाम। अच्छा ये साहब बात आपका ये स्टैंडर्ड, आपका क्लेबर नहीं है ये, उसके साथ बैठना, गलीज आदमी के साथ बैठना कैलिबर आपका नहीं क्लेबर होता, नहीं है। कैलिबर नहीं होता, कैलिबर होता है। तो आप ऐसा करें, कैलिबर, हाँ सॉरी सॉरी कैलिबर, अब मैं थोड़ा म्यूट लगा जज्बाती हो गया हूँ। म्यूट लगा लें, 30 सेकंड हो गए रखते। अच्छा भाई, ये जो बात मैंने एक फिक्रा पढ़ा है हुसैनी साहब, सिर्फ एक फिक्रा आपको पढ़ के सुनाया नबी आखिर ज़मान के बारे नहीं, में। पूरा आपने पैराग्राफ पढ़ के सुनाया है जिसमें एक बात बड़ी वाज़ेह की गई शर्म है, तो आती होगी थोड़ी आपको अल्लामा साहब। आखिर ज़मान के अल्फाज किस जगह इस्तेमाल करने, ये सारी बात है उसमें। ये एक सवाल है, या बाकायदा उन्होंने बताया है कि एक सवाल है कि हमारे किसी अखबार में मिर्ज़ा साहब को आखिर ज़मान नबी लिखा गया है। या एक साहब ने एतराज़ किया है कि जब रसूल करीम आखिरी नबी और ख़ातमुन नबिय्यीन है तो फिर मिर्ज़ा साहब के बारे में ऐसा क्यों लिखा गया है, क्यों नहीं ज़िल्ली बरूज़ी उम्मती नबी लिखा जाता। तो वो कहते हैं मेरे नज़दीक ये मोतरिज़ की गलती है, क्योंकि नबी करीम के ज़माने को किसी ने आज तक आखिरी ज़माना नहीं करार दिया, बल्कि मसीह मऊद के ज़माने को सब ने आखिरी ज़माना करार दिया।
बस नबी करीम आखिरुज़्ज़मान नबी नहीं है। हाँ, आखिरी नबी ज़रूर है इन मानों से कि आपके बाद कोई शरई नबी नहीं। आखिरुज़्ज़मान नबी अलग माने रखता है और आखिरी नबी अलग। और फिर आखिरुज़्ज़मान नबी की तो एक ऐसी इस्तिलाह है जो हज़रत मसीह मौद की ज़िंदगी में उनके लिए यानी इस्तेमाल की जाती थी। खुद मौलवी मोहम्मद अली साहब ने भी हज़रत साहब को आखिरुज़्ज़मान नबी लिखा है, रिव्यू ऑफ रिलीजन मैंने भी देखा है। हाँ, अगर कोई आखिरी नबी के मानों पर आखिरुज़्ज़मान नबी के लफ्ज़ को इस्तेमाल करता है या ख़ातमुन नबीयीन का लफ्ज़ मिर्ज़ा साहब के लिए इस्तेमाल करता है तो वो हरगिज़ जायज़ नहीं, क्योंकि ये एक ओहदा है जो सिर्फ नबी अलैहिस्सलाम के लिए मखसूस है। इसी तरह हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का लफ्ज़ भी सिर्फ नबी करीम के लिए मखसूस हो गया है। मैं जायज़ नहीं समझता किसी दूसरे पर इस लफ्ज़ को इस्तेमाल किया जाए। मुकर्ररा इस्तिलाहों का ज़रूर ख्याल रखना चाहिए। अगर इनको बिगाड़ा जाए तो फिर शुबा हो सकता है कि इससे कौन मुराद। ये क्या मैं एक फिक्रा मैंने बोला है? पूरा सवाल और जवाब पढ़ के सुनाया मैंने। इस पे क्या प्रॉब्लम है? वैसे समझ नहीं आई मुझे प्रॉब्लम। यानी मिर्ज़ा साहब के लिए नबी आखिरुज़्ज़मान मिर्ज़ा साहब हैं, नबी पाक नहीं है। अच्छा, उन्होंने इस पर एतराज है कि मिर्जा साहब नबी आखिर ज़मां है। जो वही आप सुनी है बात, आपने क्या समझा है इस बात से कि मिर्ज़ा साहब के लिए एक बंदा कहता है कि नबी आखिरुज़्ज़मान की इस्तिलाह आप क्यों इस्तेमाल करते हैं? तो उन्होंने कहा कि नबी पाक नबी आखिरुज़्ज़मान नहीं है बल्कि मिर्ज़ा साहब नबी आखिरुज़्ज़मान। सुना नहीं आपने? पूरी तहरीर मैंने पढ़ के सुनाई आपको। क्योंकि हज़रत ईसा अलैहिस्सलाम के बारे में उन्होंने ये भी बोला ना कि लोग कभी भी ये नहीं कहते कि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का ज़माना आखिरी ज़माना है, बल्कि ईसा अलैहिस्सलाम के बारे में ये ज़रूर कहते हैं कि कुर्ब क़यामत ईसा अलैहिस्सलाम का जब नज़ूल होगा, कुर्ब क़यामत जब ईसा अलैहिस्सलाम का नज़ूल होगा, फिर इसी वजह से उनके ऊपर ये इतलाक़ पाता है कि नबी आखिर ज़मान उनको कहा जाए। समझ नहीं आई अब आप क्या कहना चाह रहे हैं? हाँ जी, समझ आया आपको? क्यों नहीं आई समझ? इजी सी बात है कि समझ कुर्ब आनी भी नहीं है क़यामत अल्लाह हज़रत ईसा वानु समझ आनी भी नहीं है। नबी आखिरुज़्ज़मान नबी पाक की बजाय आपके मिर्ज़ा साहब को कहना चाहिए, ये मैं सवाल कर रहा हूँ। हज़रत ईसा अलैहिस्सलाम को कह दिया जाए तो कोई इख्तिलाफ है इसमें? सैनी साहब ਤੁਹਾਨੂੰ कुछ समझ आ रही है केड़ी ज़बान बोल रहे हैं? नहीं, ये समझाए ना मुझे कि हज़रत मैं ईसा कोई और ज़बान अलैहिस्सलाम को बोल कह रही दिया है, जाए। मेरे कोई ज़बान ही और बोल रही है। मैं कहता हूँ इंग्लिश में बोल रहा हूँ, शायद समझ नहीं आ रही आपको कि मैं कह रहा हूँ कि हज़रत ईसा अलैहिस्सलाम को कह दिया जाए तो इसमें कोई इख्तिलाफ है? इख्तिलाफ मेरे है। ख्याल है एक ईसा बात अलैहिस्सलाम ये आखिरी बयान नबी की है ना, जाती है आखिरी नबी तो ईसा अलैहिस्सलाम है। कि रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम क़यामत तक गल के लिए खत्म नबी होगी, बस इन्नी जी गल थी। और अब रसूलुल्लाह की ही नबूवत है और किसी की नबूवत नहीं है। ये बात ठीक है कि नबी पाक नबी आखिरुज़्ज़मान नहीं है सैफ अहमदियत साहब? देखें, हमने जो बयान करना था ना, हमने आपको दलील के साथ बता दिया कि आपका भी यही मानना है कि ज़माने के लिहाज से जो आखिर में आएगा उसको ज़मानी लिहाज से नबी ईसा आखिर अलैहिस्सलाम, ज़मान कहा गया है। हाँ जी, भाई ईसा अलैहिस्सलाम आखिरी नबी है ना। हमारा क्या मानना है ये भी आपने बताना है हमें। जी जी, ईसा अलैहिस्सलाम आखिरी नबी है ना आपके अल्लामा साहब। यार ये ना मेरी बात सुनो, यार ये एक नबी ज़ौक़ी, ये आखिरुज़्ज़मान एक, हाँ जी, ये एक नबी ज़ौक़ी नुक्ता आखिरुज़्ज़मान है। किसके लिए ये इस्तेमाल करना चाहिए, ये इसकी सवाल। जो हाँ, ये एक ज़ौक़ी नुक्ता है। इसमें जो है ना वो कि अकीदा क्या है या नहीं वो मसला नहीं है। दरअसल असल बात यह है कि हज़रत मसीह मौऊद इस्लाम के ज़माने को नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम में ज़माने ने घेरा हुआ है। ये नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का ही ज़माना है असल में, ठीक है? तो सानी साहब, जब इनको ज़रूरत होती है, ये लोग हर ब्राड पे भागते हैं 300 यूरो 300 यूरो। अब बंदा इनका गायब है, हम कहते हैं भी उनको बरामद करें। सैन साहब, आपने 300 यूरो दिलवाए थे, 200 यूरो, भाई भट्ट 200 डॉलर। साहब ये बड़ी बुरी बात है कि एक बात किसी मौजू पर हो रही हो तो आप बीच आखिरी में अपना मिनहूम कोई का क्या मायने है? आखिरी ना 300 मिनहूम यूरो का क्या मायने है? उसका जवाब दे दिया गया है आपको, आपकी बात का बहस की जरूरत ही नहीं है। यानी इस बात से आप मुत्तफिक हैं कि नबी करीम आखिरुज़्ज़मान नबी नहीं है? मैं कह रहा हूँ कि ये ज़ौक़ी नुक्ता है। मैं इस तरह समझता हूँ कि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के ज़माने ने हज़रत मसीह मौऊद इस्लाम के ज़माने को घेरा हुआ है। जैसे आप कहते हैं कि खौल के अंदर दूसरा खौल या एक तय के अंदर दूसरी तय, इस तरह, ठीक है? तो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का ही क्या घेरा ज़माना है हुआ है? असल में। किस जमाने ने किस जमाने को घेरा हुआ है? नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का ज़माना क़यामत तक है। अगर इस ज़माने में तो जितने भी नबी अंबिया करीम का आएंगे, जमाना क़यामत तक है ना, हाँ जी, हाँ जी, फिर हाँ जी, नबी पाक नबी आखिरुज़्ज़मान है ना।
हाँ तो ईसा वही मैं अलैहिस्सलाम कह को रहा हूँ कि मैं किसी इस और तरह को समझता हूँ, कह तो रहा हूँ, अगर वो इस कहता है कि हज़रत मसीह इस्लाम आखिरी नबी आखिरी ज़मां है, तो मैं उनको कहूंगा कि नबी की वसल्लम के ज़माने ने इस ज़माने को घेरा हुआ है अंदर, मतलब चारों तरफ से, कोई मसला नहीं। भाई ठीक वो है तो कह रहे हैं कि नबी पाक है ही नहीं नबी आखिरुज़्ज़मान। यार, ठीक है, उसमें इख्तलाफ हो सकता है ना। देखिए, सिर्फ नबी से इख्तलाफ नहीं हो सकता, खुलफा से, खुलफा राशिदीन से भी लोगों ने इख्तलाफ किया, उनके दौर में इख्तलाफ है, तो कोई मसला नहीं है। तो आपका यानी इख्तलाफ है उनसे? मुझे ना उस तहरीर का पता है, अगर मैं अच्छा करूं तहरीर भी का तो कोई पता मसला नहीं नहीं है, ते ठीक है ना। हाँ पंचर जी, मैं कर लैके ना सकता हूँ। सोल्यूशन लैके ते रेगमार लैके ते हाँ पंचर लाना शुरू कर देता है। हाँ जी, मैं कह रहा तहरीर हूँ ना का कि पता मैं ही नहीं है। इख्तलाफ कर सकता हूँ, ज़ौकी नुक्ता है, इसमें कोई मसला नहीं है, बता तो रहा हूँ भाई आपको। आप कर सकते हैं कि नहीं कर सकते, करते हैं कि नहीं करते, ये है सवाल। मुझे नहीं, मैं तहरीर नहीं अगर नहीं पूरी पता पढ़ी भाई, तहरीर ऐसे का तो आप मुझसे फतवे, आप भट्ट साहब, तहरीर का टुकड़ा लेके आ जाते हैं, फिर हाँ फतवे लेने मुझसे आ जाते हैं लोगों भाई में, ठीक है। मैंने पूरा रेफरेंस दिया है कि ये खुतबात महमूद है, जिल्द 8 है, इसका सफ़ा 550 है, 550 सफ़ा हाँ जी, पढ़ लें आप। ठीक है, जब पढ़ेंगे फिर जवाब दे देंगे, ठीक है। फिर आप जरा म्यूट कर लें, आपने नहीं पढ़ा तो आप जरा हाँ म्यूट जी कर लें कि आपको कोई इमरजेंसी है, बाद जी में जी, पता वो आगे बात। जवाब आपको दे दिया है। आपने क्या जवाब दिया? आपने तो पढ़ी नहीं तहरीर, जिन्होंने हाँ पढ़ी हाँ, है वो जो उनको दे लेने दें जवाब भट्ट साहब, जिन्होंने सुनी है। चौहान साहब आपने बात सुनी है मेरी? सनी साहब, बंदा बरामद करें, बंदा बरामद करें। नहीं सुनी आपकी बात, मैं सुनियो अभी जी, आया। चौहान हाँ साहब जी। खुतबात महमूद जिल्द 8 सफ़ा बंदा है नहीं असी देना 200 डॉलर भी ले ओ लेना भट्ट ने, साहब 300 थोड़ी देर यूरो भी चुप ले कर जाओ, लेने। एक बंदा बोल रहा है, हाँ थोड़ी देर जी, चुप कर जाओ। हाँ जी, आमिर नजीर साहब खुतबात महमूद जिल्द 8 सफ़ा 550 है। जी। कहने ने इसी तरह एक और सवाल है, हमारे किसी अखबार में हजरत साहब को आखिरुज़्ज़मान नबी लिखा गया है, यानी मिर्जा साहब ने। जी एक साहब ने एतराज किया है कि जब रसूल करीम आखिरी नबी और खातमुन नबीयीन है तो फिर ऐसा क्यों लिखा गया, क्यों नहीं जिल्ली बरूजी उम्मती नबी लिखा जाता? मेरे नज़दीक मोतरज़ की गलती है, क्योंकि नबी करीम के ज़माने को किसी ने आज तक आखिरी ज़माना नहीं करार दिया, बल्कि मसीह मऊद के ज़माने को सब ने आखिरी ज़माना करार दिया है। बस नबी करीम आखिरुज़्ज़मान नबी नहीं हैं। हाँ आखिरी नबी ज़रूर है इन मानों से कि आपके बाद कोई शरी नबी नहीं। आखिरुज़्ज़मान नबी अलग माने रखता है, आखिरी नबी अलग। अल्लामा फिर साहब इसमें क्या आखिरुज़्ज़मान, इश्काल हो गया, क्या इश्काल है इसमें? यार बात कर लेने दिया करें कि एक तहरीर पढ़ के सुना रहे हैं, पहले वो भट्ट साहब आ गए हैं, 300 रोड़ा पाता है, अब वो चौहान साहब बात सुन रहे हैं। आप शिकाल यही है कि वो कह रहे हैं कि नबी करीम आखिरुज़्ज़मान नबी नहीं है। मुतफिक है आप इस बात आखिरुज़्ज़मान से? नबी की डेफिनेशन भी तो उन्होंने बताई है ना भाई, क्या उस डेफिनेशन को छोड़कर आप लोग आगे भागे जा रहे क्या डेफिनेशन बताइए? हैं। डेफिनेशन ये है कि आखिरी ज़माने का नबी जो ज़मानी लिहाज से आखिर में आए, वो ये है बयान। यानी मिर्जा साहब क्योंकि आखिरी ज़माने में क्योंकि आए हैं। आखिरी ज़माने में आया, जैसे हज़रत ईसा अलैहिस्सलाम आखिरी ज़माने में आए, उनको कुर्बे क़यामत का नबी कहा जाता है ना, कि वो नज़ूल होंगे, नाजिल होंगे, इसी तरीके से ही है। तो यानी मिर्जा साहब को नबी आखिरुज़्ज़मान कहना चाहिए, नबी पाक को नहीं कहना चाहिए? क्योंकि वो ज़माने के लिहाज से एंड में आए हैं ना, इस वजह से आखिरी ज़माने में आने वाला नबी, सिर्फ इसी बात है। नहीं, भाई तो खुतबात महमूद ये बताया जा रहा है कि मिर्जा साहब नबी आखिर ज़मान है। नबी आखिरुज़्ज़मान मिर्जा साहब हैं और नबी अलैहिस्सलाम को नहीं कहना चाहिए। हाँ तो इसमें क्या इख्तिलाफ है, क्योंकि वो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बाद आए हैं और आखिरी ज़माने में आए हैं। यही बात मिर्जा हो रही साहब है ने कि तो नहीं कहा मैं नबी आखिर ज़मान। ज़माने के लिहाज से उन्होंने बताया है, और बिल्कुल ठीक है कि ज़माने के लिहाज से वो आए हैं। जिस तरीके का स्टेटस, यार मेरी बात तो कर लें, जिस मिर्जा साहब ने नबी आखिर ज़मान खुद को कहा है। अच्छा यार आप पहले बात कर लें, फिर मैं कर लूँगा। वैसे तो सैनी साहब नबी अलैहिस्सलाम की हदीस है ना कि आपने फरमाया कि क़यामत और मैं यूं हैं, 2 उंगलियां आपने खड़ी करके कहा। कहा तैने। हाँ मैं ऐसे हूँ क़यामत के करीब, यानी नबी अलैहिस्सलाम मेरा को ख्याल है सिर्फ गल नूं पलटा के किया गया। गल ते बुनियादी ये है ना, अगर मिर्जा साहब नबी नहीं ते मिर्जा साहब नबी आखिर ज़मां हो सकते ने? नहीं हो सकते। ਜਦੋਂ ਨਬੀ ਨਹੀਂ ਹੋਣਗੇ ਤੇ ਨਾ ਨਬੀ ਅਵਲੁ ਜ਼ਮਾਂ ਹੋਣਗੇ, ਨਾ ਨਬੀ ਆਖਿਰ ਜ਼ਮਾਂ ਹੋਣਗੇ, ਨਾ ਨਬੀ ਵਸਤੂ ਜ਼ਮਾਂ ਹੋਣਗੇ। ਇਹ ਜ਼ਮਾਂ ਦਾ ਲਫ਼ਜ਼ ਨਾਲ ਲੱਗਣ ਨਾਲ ਕੁਝ ਵੀ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ। ਗੱਲ ਸਿੰਪਲ ਇਹ ਹੈ ਕਿ ਨਬੀ ਹੈ ਨਹੀਂ ਜਾਂ ਨਹੀਂ ਨੇ। ਜਦੋਂ ਨਬੀ ਨਹੀਂ ਤੇ ਫਿਰ ਸਿਰਫ ਆਖਿਰ ਜ਼ਮਾਂ ਬਿਸ਼ੱਕ ਕਰਦੇ ਰਹੋ,
ਆਖਰ ਜ਼ਮਾਨ ਵਿੱਚ ਤੇ ਟਾਹਲੀ ਦੇ ਬੂਟੇ ਵੀ ਹੈ ਨੇ, ਤੇ ਆਖਰ ਜ਼ਮਾਨ ਚ ਮਕਈ ਦੀ ਫਸਲ ਵੀ ਹੈ, ਤੇ ਆਖਰ ਜ਼ਮਾਨ ਹੋਣਾ ਕੋਈ ਮਰਤਬਾ ਨਹੀਂ ਹੈ। ਜ਼ਮਾਨੇ 'ਚ ਬਹੁਤ ਸਾਰੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਮੌਜੂਦ ਨੇ ਜਿਹਦੇ ਨਾਲ ਮਰਜ਼ੀ ਜ਼ਮਾਨਾ ਲਾ ਲਓ ਤੁਸੀਂ। ਗੱਲ ਸਿੰਪਲ ਨਬੀ ਹੋਣ ਜਾਂ ਨਬੀ ਨਾ ਹੋਣ ਦੀ ਹੈ। ਜਾਂ बिल्कुल ਨਬੀ ਹੈ ਨੇ ਜਾਂ ਨਬੀ ਨਹੀਂ ਨੇ, ਉਹ ਜਾਂ ਤੇ ਉਹ ਮੰਨਦੇ ਖੁਦ ਨੇ ਆਪਣੇ ਨਾ। ਆਪ ਨੂੰ ਨਬੀ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਔਰ ਨਬੀ ਸਾਬਤ ਕਰਦੇ ਨੇ, ਜਾਂ ਕੋਈ ਦੂਸਰੇ ਲੋਕ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਨਬੀ ਬਣਾਉਂਦੇ ਨੇ। आज तक कोई ऐसा नबी नहीं गुजरिया जेड़ा कहे मैं नबी हाँ ते नाल कहे मोदी नबूवत पर मैं लानत भेजता हूँ। ਹਾਂਜੀ, ਇਹ ऐसा ਮਿਸਾਲ कोई ਹੈ। नहीं नबी नहीं मिला। ਬਿਹਤਰ ਇਹ ਹੈ ਕਿ ਇਹਦੀ ਹਿਦਾਇਤ ਦਰਪੀ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕੱਢ ਲਈ ਜਾਏ। ਬਹੁਤ ਬੜਾ- ਇੱਕ ਮਿੰਟ ਜ਼ਰਾ। ਨਿੱਕਿਆਂ ਦੇ ਜਜ਼ਾਇਜ਼ ਅਰਬੀ ਕੱਢਦੇ ਹੁੰਦੇ, ਕਿਹਦੇ ਨਾਲ ਤਕਸੀਮ ਕਰਦੇ ਆ? आमिर नदीर साहब रियाजी ਦੇ ਉਸਤਾਦ ਰਹੇ ਨੇ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਗੱਲ ਬੜੀ ਪਸੰਦ ਆਈ। ਮੈਨੂੰ ਬੜਾ ਹਾਸਾ ਆਇਆ। ਇਹ ਗੱਲ ਬਣਾ ਲਓ ਜੀ, ਬੜੇ ਸਾਲਾਂ ਬਾਅਦ ਸੁਣੀ ਹੈ ਜਜ਼ਾਇਜ਼ ਅਰਬੀ। ਬਿਲਕੁਲ। ਮੈਂ ਇਹੋ ਹੀ ਅਰਜ਼ ਪਿਆ ਕਰਨਾ ਵੀ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਅਗਰ ਹੱਲ ਕਰ ਲਈਏ ਨਾ, ਇਹੋ ਹੀ ਸਾਨੂੰ ਹਿਸਾਬ ਦੇ ਕੁਲੀਆ, ਪਹਿਲੇ ਛੋਟੀ ਬ੍ਰੈਕਟ, ਵੱਡੀ ਬ੍ਰੈਕਟ, ਫਿਰ ਦਰਮਿਆਨੀ ਬ੍ਰੈਕਟ, ਫਿਰ ਛੋਟੀ ਬ੍ਰੈਕਟ, ਤੇ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਇਸ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਉਹਨੂੰ ਹੱਲ, ਇੱਕ ਕਾ ਦਾ ਲਫ਼ਜ਼ ਵੀ ਹੁੰਦਾ ਆ ਉਰਦੂ ਵਿੱਚ, ਪਤਾ ਨਹੀਂ ਉਹ ਅੰਗਰੇਜ਼ੀ 'ਚ ਕੀ ਆ ਹਿਸਾਬ ਵਿੱਚ, ਉਹਨੂੰ ਵੀ ਹੱਲ ਕੀਤਾ ਜਾਂਦਾ ਹੈ। ਉਹਦੀ ਤਰਤੀਬ ਹੁੰਦੀ ਵੀ ਪਹਿਲੇ ਹੈ, ਫਿਰ ਹੈ, ਫਿਰ ਹੈ, ਤੇ ਕਿਹੜਾ ਅਮਲ ਪਹਿਲੇ ਹੋਏਗਾ। तो गल बुनियादी तौर पे ਇਹੋ ਹੀ ਹੈ। नीचे रख दो, नीचे रख दो। हाँ ਮਸਲਾ ਇਹ ਹੈ ਸੈਣੀ ਸਾਹਿਬ ਕਿ ਬੁਨਿਆਦੀ ਗੱਲ ਤੇ ਇਹ ਹੀ ਹੈ ਜਿਹੜੀ ਤੁਸੀਂ ਪਿਆਉਂਦੇ ਹੋ, या ਪਰ ਇਸ ਬੁਨਿਆਦੀ ਗੱਲ ਤੋਂ ਤੇ ਬਹੁਤ ਅੱਗੇ ਪਾਣੀ ਪੁਲਾਂ ਦੇ ਥੱਲਿਓਂ ਲੰਘ ਗਿਆ। ਉਹ ਅਗਲੇ ਨਬੀ ਮੰਨਦੇ ਨੇ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਨੂੰ। हाँ जी, ਤੁਸੀਂ ਕਹਿੰਦੇ ਹੋ ਵੀ ਨਹੀਂ ਉਹਨਾਂ ਦਾ ਦਾਵਾ ਜਾਂ ਨਹੀਂ ਉਹਨਾਂ ਦੀਆਂ ਤਹਿਰੀਰਾਂ ਇੰਜ ਸਾਬਤ ਹੁੰਦੀਆਂ, ਲੇਕਿਨ ਅਗਲੇ ਤੇ ਮੰਨਦੇ, ਸਾਰੀ ਜਮਾਤ ਮੰਨਦੀ ਹੈ। इंज ही है। ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਨੇ ਲਾਨਤ ਪਾਈ ਹੈ ਉਹਨਾਂ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਜਾਹਿਲ, ਮੁਖਾਲਿਫ ਔਰ ਸ਼ਰਾਰਤੀ ਕਿਹਾ ਹੈ, ਤੇ ਫਿਰ ਅਸੀਂ ਕਹਾਂਗੇ ਜਿਹੜਾ ਉਹਨੂੰ ਨਬੀ ਕਹਿ ਰਿਹਾ ਉਹ ਜਾਹਿਲ, ਮੁਖਾਲਿਫ ਔਰ ਸ਼ਰਾਰਤੀ ਹੈ। ਤੇ ਜੇ ਮਿਰਜ਼ਾਈ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਇਹ ਕਰਵਾਉਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਨੇ ਤਾਂ ਕਰਵਾਉਣ। भेजें उसको अदा करना कोई अर्ज नहीं। ਨਹੀਂ, ਤੁਸੀਂ ਉਹ ਐਡੇ ਸਖਤ ਲਫ਼ਜ਼ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਦੇ ਨਾ ਬੋਲੋ। ਤੁਸੀਂ ਇੰਨਾ ਹੀ ਜਿੰਨੀ ਗੱਲ ਪਿਆਉਂਦੇ ਹੋ, ਤੁਸੀਂ ਇੰਨਾ ਵੀ ਪਿਆ ਕੋ ਤਾਂ ਵੀ ਉਹ ਅਗਲੇ ਤੇ ਮੰਨਦੇ ਨੇ ਨਾ। ਉਹ ਤੇ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਕਿ ਅਸੀਂ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਨਬੀ ਮੰਨਨੇ ਆ, ਤੇ ਬਲਕਿ ਉਹਨਾਂ ਆਖਿਆ ਕਿ ਤੁਸੀਂ ਇਹ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਦੇ ਨਾਂ ਨਾਲ ਜ਼ਿੱਲੀ ਬਰੂਜ਼ੀ ਨਬੀ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਇਸਤੇਮਾਲ ਕਰਦੇ। ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਆਖਿਆ ਇਹ ਇਸਤਲਾਹ ਹਰ ਵਾਰੀ ਇਸਤੇਮਾਲ ਕਰਨ ਦੀ ਲੋੜ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ। ਕਦੇ ਨਬੀ ਪਾਕ ਵਾਸਤੇ, ਕਦੇ ਕਿਸੇ ਨੇ ਆਖਿਆ ਹਰ ਵਾਰੀ ਖਾਤਮਨ ਨਬੀਨ ਜਾਂ ਇਹ ਸਾਡੇ ਜਿਹੜੇ ਹੈ ਨੇ ਨਾ ਸੈਫ ਅਹਿਮਦੀਅਤ ਸਾਹਿਬ, ਜਾਂ ਇਹ ਇੱਕ ਦਿਨ ਫਰਮਾ ਰਹੇ ਕਿ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਵਾਸਤੇ ਨਬੀ ਅੱਲਾ ਦਾ ਲਫ਼ਜ਼ ਇਸਤੇਮਾਲ ਕਰਨਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ ਔਰ ਰਸੂਲੁल्लाह ਦਾ ਇਸਤੇਮਾਲ ਕਰਨਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ। ਔਰ ਅਸੀਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਨਬੀ ਅੱਲਾ ਔਰ ਰਸੂਲੁल्लाह ਕਹਿੰਦੇ ਔਰ ਸਮਝਦੇ ਹਾਂ। ਅਗਰ ਇਹ ਗੱਲ, ਇਹਨਾਂ ਦੇ ਮੁਸਲਮਾਤ ਨੇ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਨੇ, ਅਸੀਂ ਉਹਦਾ ਇਹਤਰਾਮ ਕਰਨੇ ਹਾਂ, ਤੇ ਲੇਕਿਨ ਬੜਾ ਇਸ਼ਤਬਾਹ ਜਿਹਾ ਪੈਦਾ ਹੋ ਜਾਂਦਾ ਜਦੋਂ ਅਸੀਂ ਨਬੀ ਅੱਲਾ ਦਾ ਜ਼ਿਕਰ ਕਰਨੇ ਆ ਜਾਂ ਨਬੀ ਕਰੀਮ ਦਾ ਜ਼ਿਕਰ ਕਰਨੇ ਆ। ਮੁਸਲਮਾਨਾਂ 'ਚ ਇਸਤਲਾਹ ਇਤਨੀ, ਅਗਰਚੇ ਅਸੀਂ ਮੁਸਲਮਾਨਾਂ 'ਚ ਬੇਸ਼ੁਮਾਰ ਨਬੀ ਮੰਨਦੇ ਆ, ਲੇਕਿਨ ਉਹਨਾਂ ਸਾਰਿਆਂ ਦੇ ਬਾਵਜੂਦ ਸਿਰਫ ਇੱਕ ਨਬੀ ਕਹਿੰਦੇ ਹੋਇਆ ਫੌਰਨ ਪਤਾ ਲੱਗ ਜਾਂਦਾ ਵੀ ਹਜ਼ਾਰਾਂ ਲੱਖਾਂ ਵਿੱਚੋਂ ਕਿਹਦਾ ਜ਼ਿਕਰ ਹੋ ਰਿਹਾ। ਬਿਲਕੁਲ ਇਹ ਵੀ ਉਹਦੇ 'ਚ ਹੈ ਨਾ ਤਖਸੀਸ, ਬਗੈਰ ਨੰਬਰ ਦਿੱਤੇ ਆ ਬਈ ਇਤਨੇ ਨੰਬਰ ਵਿੱਚੋਂ ਕੱਟ ਦਿਓ ਤੇ ਇਤਨੇ ਨੰਬਰ ਤੇ, ਇਹ ਨਹੀਂ ਕਹਿੰਦੇ ਅਸੀਂ। ਸਿਰਫ ਨਬੀ ਕਰੀਮ ਸੱਲੱਲਾਹੁ ਅਲੈਹਿ ਵਸੱਲਮ ਕਹਿੰਦੇ ਆ, ਜਾਂ ਨਬੀ ਕਰੀਮ ਵੀ ਕਹਿ ਦਿੰਦੇ ਆ ਸੱਲੱਲਾਹੁ ਅਲੈਹਿ ਵਸੱਲਮ ਨੂੰ, ਚਲੋ ਹਜ਼ਫ ਕਰ ਦਿਓ ਥੋੜੀ ਦੇਰ ਬਾਅਦ, ਤੇ ਤਾਂ ਵੀ ਨਬੀ ਕਰੀਮ ਨੇ ਇਹ ਫਰਮਾਇਆ, ਤੇ ਪਤਾ ਲੱਗ ਜਾਂਦਾ ਨਾ ਕਿਹਦਾ ਜ਼ਿਕਰ ਹੋ ਰਿਹਾ। ਤੋ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਜਦੋਂ ਨਬੀ ਅੱਲਾ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਕਹੋਗੇ ਤੇ ਰਸੂਲੁल्लाह ਕਹੋਗੇ, ਤੇ ਫਿਰ ਨਬੀ ਰਸੂਲੁल्लाह ਨੂੰ ਕੀ ਕਹੋਗੇ। ਬੜਾ ਅਜੀਬ ਕਿਸਮ ਦੀ ਇਹੋ ਹੀ ਗੱਲ ਅਸੀਂ ਕੱਲ ਕਹਿ ਰਹੇ ਕਿ ਮੁਹੰਮਦ ਰਸੂਲੁल्लाह ਵਲਜ਼ੀਨਾ ਮਾਹੂ ਅਸ਼ਿਦਾਉ ਅਲਲ ਕੁਫਾਰ ਰੁਹਮਾਉ ਬੈਨਹੁਮ, ਜਿਹੜਾ ਉਹਨਾਂ ਤੇ ਇਲਾਮ ਹੋਇਆ ਹੈ, ਇਸ ਇਲਾਮ ਦੀ ਦੋ ਹੀ ਸ਼ਕਲਾਂ ਹੋ ਸਕਦੀਆਂ ਨੇ। ਇੱਕ ਤੇ ਕਿ ਅੱਲਾਹ ਤਾਲਾ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਹਾਈਲਾਈਟ ਕੀਤਾ ਹੈ ਕਿ ਇਹਨੂੰ ਦੇਖੋ, ਤੁਸੀਂ ਰਸੂਲullah ਦੀ ਇਸ ਸ਼ਾਨ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਮੁਲਾਜ਼ਾ ਕਰੋ, ਇਹ ਮੁਰਾਦ ਹੈ ਇਲਾਮ ਕਰਨ ਦੀ। ਤੇ ਦੂਸਰਾ ਇਹ ਹੈ ਕਿ ਇਹ ਆਇਤ ਨਹੀਂ ਹੈ, ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਦਾ ਇਲਾਮ ਹੈ, ਇਹਦੇ 'ਚ ਅੱਲਾਹ ਤਾਲਾ ਕਹਿ ਰਿਹਾ ਕਿ ਤੁਸੀਂ ਮੁਹੰਮਦ ਰਸੂਲullah ਹੋ। ਉਹਦੇ ਨਾਲ ਫਿਰ ਜਿਹੜੇ ਮਸਾਇਲ ਪੈਦਾ ਹੋਣਗੇ ਉਹ ਸਮਝ ਨਹੀਂ ਜਾਣ ਲੱਗੇ। ये आयत नहीं है, हैं
کہ جو آپ نے بولا کہ یہ آیت نہیں ہے اور ہاں تسی محمد رسول اللہ، یہ کس طرح آپ نے اخذ کیا بات کہ یہ آیت نہیں ہے؟ کیونکہ مرزا صاحب لکھے ہے نا کہ اس وحی میں میرا نام محمد اور رسول رکھا گیا۔ ہاں تو نہیں میرا نام محمد رسول رکھنے سے یہ بات ثابت ہوتی ہے کہ یہ آیت نہیں ہے قرآن کی۔ نہیں نہیں اصل وچ میری تساں گل سنی نہیں، میں یہ نہیں کیا کہ میں دعویٰ کر رہا کہ آیت نہیں ہے یا وہ کہنے دعویٰ۔ اصل گل یہ ادریس صاحب نال جدوں گل ہو رہی نا کل علامہ صاحب دی، تے او کہہ رہے کہ اے جڑا اس صفحے دے اوتے لکھیا ہے محمد رسول اللہ والذین معہ، یہ قرآن شریف دی آیت ہے، جی وہ جی کہنے نہیں یہ الہام ہے مسیح علیہ السلام دا۔ نہیں، میں سن رہا تھا نیچے بیٹھ کے، یہ کیا ہے انہوں نے؟ انہوں نے ماشاءاللہ بہت ہی عمدہ دلیلیں دی ہیں، اور پراپر جماعت کا جو موقف ہے نا وہی انہوں نے پیش کیا، اور کافی سیٹسفیکٹری آنسرس انہوں نے دیے ہیں۔ اب یہ کہہ دینا ان کی طرف کہ انہوں نے بولا کہ قرآن کی یہ آیت نہیں ہے، یہ تو بات صحیح نہیں ہے، کیونکہ انہوں نے خود یہ ہوئی جب 1122 بھائی نے بولا کہ یہ ان کو کنفیوژن ہوئی قرآن کی آیت اور اس میں، تو پھر انہوں نے خود ہی بولا کہ یہ قرآن کی آیت بھی ہے۔ تو آپ کہہ رہے ہیں کہ انہوں نے یہ بولا کہ قرآن کی آیت نہیں ہے، یہ مرزا صاحب کا الہام ہے۔ جڑے بڑا اچھا ہویا تسی انہاں دا ایڈ کر دیتا ہے 1122 صاحب دا، ہاں وہ جی وہ یہ کہہ رہے علامہ صاحب نو سمجھا رہے کہ جدوں اتھے لکھے ہے تے یہ آیت نہیں ہے، ہاں تے جدوں اتھے لکھے ہے تے وہ آیت ہے۔ یہ پتہ نہیں وہ کی مراد ہے، وہ کی کہنا چاہتے، پھر وہ جلدی انہوں نے ضروری کم پی گیا تو پھر وہ چلے گئے، تے اے پھر حوالے کر گئے ادریس ایس صاحب ایم نے۔ آئی بھائی، ادریس بھائی۔ ہاں ادریس صاحب نے، تو ادریس صاحب نے کیا کہ اے نا انہاں دا اللہ تعالیٰ نے رکھیا ہے، اگرچہ اس آیت دے اگے پیچھے کوئی ایسا لفظ نہیں ہے جدے وچ اللہ تعالیٰ نے فرمایا ہوئے کہ اے آیت میں تواڈے تے اتار کے تواڈا نام رکھ رہے یہ ادریس صاحب نے کہا تھا؟ نہیں انہوں نے نہیں کیا، میں کہہ اچھا، رہا مجھے کہ لگا شاید آپ کہہ رہے ہیں کہ یہ ادریس صاحب نے کہا۔ تسی بڑا اچھا ہویا کلیئر کرا لیو، جڑی گل ہوئے گی وہ میں کہاں گا، جڑی نہیں ہوئے گی وہ نال کہہ دیاں گا کہ نہیں ہے۔ میں عرض کر صحیح۔ رہا کہ اس اعلام نو جدوں اسی ملاحظہ کرنے ہاں اعلامات دی سیریز دے وچ یا او دے وچوں لے کے ازالہ یہ غلطی کا ازالہ دے وچ، تے اس اعلام دے اگے پیچھے اسی یہ لفظ نہیں پاندے کہ اللہ تعالیٰ نے فرمایا ہوئے کہ اے جڑا اعلام ہے اے خاص تواڈے واسطے منصب تانوں عطا کیتا گیا ہے، یہ تو مراد تسی ہو، ایسی کوئی چیز نہیں، جسٹ آیت اعلام ہو گئی ہے۔ تے اگر آیت اعلام ہو گئی تو مطلب مطلب ہے آیت ہی رہے گی۔ سینی صاحب ایک اور بھی بات ہے نا، جی آپ نے جو جواب ہے وہ تو بتایا، لیکن جو سوال انہوں نے کیا کہ ایک اعتراض انہوں نے پیش کیا کہ حضور نے جب ان کے اوپر یہ الہام ہوا تو انہوں نے قرآن کے حکم کو بدلا ہے۔ سوال یہ ہے کہ قرآن کا حکم کون سا ہے جو بدلا ہے اس میں؟ اگر قرآن میں کوئی ابھی تو چلو یہ بات نہیں ہو رہی ابھی سانی صاحب یہ والی جواب لے لینے دینا کہ انہوں نے دعویٰ کیا تھا کہ قرآن کے حکم کو بدلا ہے، وہ کون سا قرآن کا ایسا حکم تھا جس کو بدلا ہے اس آیت میں؟ محمد رسول اللہ والی جو آیت ہے اس کے اندر کون سے ایسا حکم دکھایا کہ اللہ تعالیٰ نے حکم قرآن دیا اور میں اس کو کہا گیا مسیح ہے علیہ کہ السلام نے قرآن بدلا میں ہے؟ قرآن میں کہا گیا ہے کہ آمنہ کے لال عبداللہ کے بیٹے مکہ میں پیدا ہونے والے مدینہ میں گنبد خضرا کے نیچے مدفون محمد عربی صلی اللہ علیہ وسلم وہ اللہ کے رسول ہیں، اور ان کے ساتھی اشداء علی الکفار کفار پر سخت ہیں، رحماء بینہم اور آپس میں بڑے نرم ہیں، یہ قرآن میں کہا گیا ہے۔ حکم انہوں نے بدل دیا ہے، حکم بتائیں نا۔ جب ترجمہ کریں گے تو پتہ چل دعویٰ جائے تو گا کہ حکم حکم کرنے بدلا کا، ہے کہ دعویٰ تو یہ کیا کہ جب حکم ہے، جب وہ کوئی حکم آدمی کیا ہے یہ کہ کہے ایسے گا کیا کرو ویسے کیا کرو، یہ حکم ہوتا ہے؟ میں اس میں عرض کر حکم کیا ہے؟ حکم بتائیں، حکم کون سا بدلا، اور بدلا حکم حکم کون سا وہ بھی بتائیں۔ سن لینا حکم کہاں حسین صاحب بدلا ان کو بتا لینے دیں، ان کو بتا ہے۔ لینے دیں۔ چل اگر آپ اس طرح اجزائے ضربی نکالتے چلے جائیں گے نا سینی صاحب،
تو جی یہ جی آگے میں نے کہا کہ انہوں نے نبی مان لیا ہوا ہے تو ماننے دیں ان کو نبی. ان کو یہ پوچھنے دیں کہ نبی آخر الزمان مرزا صاحب ہیں اور نبی علیہ السلام نہیں ہیں، اس کی وجہ کیا ہے؟ تفصیل سے بتائی ہے، لیکن یہ جو میں نے سوال کیا ہے نا کہ اس کے اندر حکم دکھائیں، آپ وہ ہاں حکم دکھا دیں اس کو بعد تاکہ میں دیکھ لیں گے. ازالہ ہو جائے ہماری اس کل کی بات کا، کہ پتہ نہیں کیا ہمیں غلطی لگی تھی یا کیا بات تھی کہ کون سا حکم بدلا ہے، وہ حکم دکھائیں بھائی تاکہ پتہ آپ کی چلے نظر کہ میں کچھ حکم بھی نہیں بدلا ہے بدلا کہ نا نہیں. یار، میری بات سنیں نا، آپ کے ساتھ کوئی زبردستی تھوڑی ہے. آپ کی نظر میں کچھ بھی نہیں بدلا، اس بحث کو چھوڑ دیں. جو آج بات کر رہے ہیں وہ یہ ہے کہ نبی آخر الزمان نبی علیہ السلام کی بجائے مرزا صاحب ہیں نبی آخر الزمان، نبی پاک نہیں ہیں. ہاں جی، یہ میں نے آپ کو بتا دیا تھا، لیکن اب آپ مجھے یہ نہیں یہ بتا رہے کہ کون سا حکم بدلا. یا تو مانے نا کہ اس کے اندر کوئی ایسا حکم نہیں تھا جو بدلا گیا ہے. تو کل یار ہم لوگ کوئی ایسے تو ہی بول کچھ رہے بھی تھے نہیں آپ نے کچھ بھی نہیں ہم. بدلا. آپ نے جو ہاں کچھ جی، ٹھیک ہے، آپ نے کچھ بھی نہیں بدلا. ہاں جی، تو خام پھر خواہ آپ مطلب کے کل ساتھ آپ زیادتی، صحیح نہیں تھے، کل آپ صحیح نہیں بات کر رہے تھے. اور بھائی آپ کے ساتھ زیادتی ہو گئی ہے. آپ نے بالکل شوشہ بھی نہیں بدلا قرآن کا. اس کو چھوڑ دیں، اس بحث کو ہاں چھوڑ جی، دیں. وہ کل آپ بتا دیں، کل آپ نے پھر مطلب وہ یہ زیار حکم سل جب بھائی نہیں وہ بدلا زیار تھا. سل بھائی نہیں، بات آپ کر بھی رہے ہیں. تھے، آپ جی آپ بھی تھے، اوپر آپ چڑھے تھے. پہلے زیاد صاحب تھے، پھر اس کے بعد آپ بھی ہاں تھے. وہ یہ جو بات کر رہے تھے نا قرآن کا حکم مرزا صاحب نے ہاں جی، بدلا، یہ ہاں جی، ضیاء بھائی بات کر رہے تھے، میں نہیں کر جی رہا. جی آپ تھے، آپ بھی تھے، آپ نے بھی یہی بات کی. اب اور بتائیں کہ میں نے نہیں حکم بات یہ بدلا ہے کہ کہی نہیں یار. بدلا. آگے چلیں، کل دی کل چھڈو ہن، آج جو بات ہو رہی وہ اوہو، یہ کلیئر کلیئر تو کرو. نہیں ہوئی نا بات تو پھر ہی آپ کلیئر نہیں آئیں گے، کرتے. زیار سل بھائی آئیں گے تو ان سے کلیئر کر لینا نا. میں نے نہیں یہ بات کی. آپ ان کا ساتھ دے رہے تھے. آپ نے اور یہ یار بات نہیں میں کی نے کہ تو بات میں نے جب صرف آ کے جب مسیح موعود علیہ الصلوۃ والسلام پر یہ والا الہام ہوا تو انہوں نے حکم بدلا ہے. کل تو آپ کا یہ او مدعا بھائی تھا. میں نے تو صرف یہ بات کہی تھی کہ اگر یہ قرآن کی آیت نہیں ہے تو قرآن جیسی آیت ہے. یہ تو کہنا پڑے گا نا کہ قرآن کی وہ 1122 کہہ رہا تھا کہ وہاں پر یہ لکھا ہوا ہے کہ یہ قرآن کی آیت ہے. میں نے کہا نہیں، تو اس نے کہا پھر یہ قرآن کی آیت نہیں ہے، یہ وہی ہے مرزا صاحب. تو میں نے کہا یہ قرآن کی آیت نہیں ہے تو قرآن جیسی آیت. میں نے تو صرف یہ بات کہی، میں نے وہ بات نہیں کی تھی. خام خواہ میرے ذمہ نہ لگائیں. جو بات ہم کر رہے ہیں آج، صرف آپ نے اتنی سی بات کر کے پھر مائک میوٹ لگا لیا تھا نا. ہاں نبی آخر الزمان ہاں، مرزا صاحب صحیح ہے. ہیں اور نبی پاک نہیں ہیں. آج یہ تو جب ہم مسیح موعود علیہ الصلوۃ والسلام کو نبی مانیں گے، جب آپ یہ مانیں گے کہ وہ نبی ہیں نہیں ہیں، یا تو مانیں گے کہ نبی صلی اللہ علیہ وسلم کے بعد نبوت ہو سکتی ہے نہیں ہو سکتی ہے، تو پھر بہت بات کی بات ہے کہ وہ نبی ہیں تو یعنی کس آپ کے قسم کے نبی نزدیک ہیں. آپ کے نزدیک نہیں، نبی آپ کے آخر الزمان. نزدیک ہو ایسے تھوڑی ہوتی ہے بات کہ میں اپنے نزدیک کی آپ کو بتا دوں. میرے آپ نزدیک تو جو مانتے بات ہیں نا لکھی، نبی. میں کہتا ہوں جو بات لکھی ہے صحیح لکھی ہے. میں نے اس کی تفصیل آپ کو پچھلے جو ہے نا گفتگو جب ہوئی تھی تو بتا دی تھی. ٹھیک ہے پھر آپ میوٹ کر لیں ذرا. بات جو لکھی ہے صحیح لکھی ہے کہ نبی پاک نبی آخر الزمان نہیں ہیں، مرزا صاحب نبی آخر الزمان. رانا صاحب نبی پاک نبی آخر الزمان نہیں ہے، مرزا صاحب آپ کے نزدیک نبی آخر الزمان ہے. یہ مجھے کچھ کہہ رہی ہے؟ ہاں جی آپ کو کہہ رہا ہوں. نبی آخر الزمان کا مطلب یہ ہے کہ آخری زمانے میں جو پیدا ہوئے، اس کا مطلب ہے. اس میں کوئی عہدہ یا کوئی ایسی کوئی چیز نہیں ہے کہ کوئی حضرت صلی اللہ علیہ وسلم سے بڑھ کے کوئی مقام کہہ دیا. یہ ایک عام ایک ٹرم یوز ہوئی ہے، اس کو ایزی لے ہاں لیں. تو یہ ٹرم صرف مرزا صاحب کے لیے ہے، نبی پاک کے لیے نہیں استعمال کر سکتے. پتہ نہیں یار، میری تو طبیعت پہلے ٹھیک ہے، میں سن رہا ہوں، آپ جاری رکھیں بات. آج میری طبیعت ٹھیک نہیں ہے. مرزا صاحب نبی آخر الزمان ہیں ان یہ کے بتائیں. مطابق. سینی صاحب کسی اور تسی سینی صاحب جڑا بنیادی سوال لے کے آئے ہو تو وہ تے رہ گیا پیچھے. تے اے کوئی لے دیو کسی کو جواب. اے ٹی ایم کیونکہ صاحب کو پوچھ دیو بھی نبی آخر الزمان کون نے تو انہاں دے نزدیک. جی ٹی احمد صاحب کرو اس گل دے ساڈی رہنمائی فرماؤ. السلام علیکم سنی صاحب، کیا حال وعلیکم السلام ورحمۃ اللہ. ہے؟ ٹھیک ٹھاک. میں کہنا بہت ہی اچھے موقع تے تسی آئے ہو تے سانو اپنے علوم میں لدنی تو نوازو کہ سانو چلیں آج ایک میں سوال کرتا ہوں. میں روشنی عطا فتاوی فرماؤ. وزریہ پڑھ رہا تھا. ہاں یہ بھی گل ٹھیک ہے کہ سارے سوالاں تو میں پانی آج پھیر ہاں سارے وہ اگر اس وہ پچھلے سوال کا سارے جواب چھٹ نہیں گئے دینا، نہیں میں سوال اب کرتا سارے ہوں. بول رہے اب تبلچی ہے پچھلے تو اللہ سارے تبلچی چھٹ بھی اکبر. چھٹ جانے گئے شروع ہو تو جائیں نواں گے. سوال کر دیو. بٹ صاحب ہاں. آپ سینی 300 بھائی والا کر اب دیو. جی تبلچی ہے، تبلچی بھی جانے شروع ہو جائیں گے. جی
ابھی اگر آپ سے تبلچیوں نے پوچھا تبلچی ہے، بجانی ہے جو تو سوال اللہ کیا حافظ، جا رہا ہے اس کا جواب نہیں دیں، تو آپ نیا نہیں سوال تو کریں پھر گے اللہ آگے؟ حافظ۔ نیچے ایک بندہ کہہ رہا ہے چیمہ صاحب نبی آخر الزمان کہنا تبلچیے چاہیے، چیمہ صاحب آخری نبی ہے۔ ہیں، ਉਹਨਾਂ ਦੀ ਗੱਲ ਸੁਣੋ ਜੀ, ਟੀ احمد صاحب ਦੀ ਗੱਲ ਸੁਣੋ। تبلچیے نہیں چھوڑتے، تبلچیے جان نہیں چھوڑتے، انہوں نے تبلا بجانا ہی بجانا ਥੋੜਾ ہے۔ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਹੌਸਲਾ ਜਿਹੜਾ اچھا ਹੈ ਨਾ, سینی بھائی، ਨਿਰਖ ਬਾਲਾ ਕੁਨ بالکل حوصلہ ਅਰਜਾਨੀ رکھنا ਅਨੂਸ۔ چاہیے، جی حوصلہ جی رکھنا چاہیے۔ میں پچھلے 3-4 سال سے ٹک ٹاک پہ یہی روزانہ ایک کہانی سنتا ہوں، ایک یا نئی کہانی آتی یا ہے، اگلے دن کہانی بدل جاتی ہے۔ یا تو آج میں نے سوچا کہ میں بھی فتاوی رضویہ پڑھتا ہوں کبھی کبھی، تو اس میں وہ وہابیوں کے خدا کے بارے میں کچھ لکھا گیا ہے، اس کی کوئی وضاحت کریں۔ یہ وہابی نیچے بیٹھے ہوئے ہیں، میرا نہیں پوچھیں ان خیال سے۔ کہ کوئی بھابی بیٹھے نے بیٹھے ہوئے ہیں، بیٹھے ہوئے ہیں، نہیں، یہاں پہ تو کوئی بیٹھے ہوئے بھابی نہیں ہے، کوئی بھابی نہیں ہیں۔ ہے، مرزائی یہ البتہ آپ ہیں۔ کے ساتھ کون یہ کوئی آپ بھابی کے ہے؟ ساتھ کون بھابی بیٹھے ہے؟ ہوئے ہیں۔ کوئی کون نہیں ہے، بھابی ہے؟ کوئی نہیں ہے بھابی۔ میں تو نہیں بھابی، مکر جاؤ، مکر جاؤ، میں ہیں 1001 کہہ مکر چکا جاؤ، ہوں، نہیں بھابی۔ مکرو، ਦੱਸੋ ਨਾ کون ہے مکرو، بھابی؟ مکرے ہیں، اور پہلے کون کہیں ہے تو بھائی مکرے بھابی؟ ہیں۔ ایویں خیر، خام خواہ کسی تے الزام لا دے بھابی ਹਾਂ فلانا ਮਤਲਬ بھابی۔ ਐਵੇਂ ਜ਼ਬਰਦਸਤੀ ਕਿਸੇ ਨੂੰ ਬਣਾਉਣਾ ਇੱਥੇ ਠੀਕ نہیں۔ تبلچیوں نے تبلا نہیں بجانا، چلو تو بھائی تم تبلچیوں تو نے تبلا میں بجا تبلچی رہے ہو، نہیں، جو ہے نا، تمہارا تبلا سنیں۔ او نہیں نجائز زبان تبلا نہیں استعمال کرے۔ بجانا، تبلچی سب تو بڑا تبلچی تو تبلا تیرے نہیں ٹی وی شروع ہو بجانا۔ گیا بس اے مرزائی میں نے اسی لیے سمجھایا نا۔ یہ دیکھیں، اب میں آپ کو ایک بات جو بتاؤں جس سینی سوال صاحب، پہ ہم ਹਾਂ بات ਜੀ کر ਹੁਣ رہے ਉਹ ہیں ਗੱਲ اس ਦੱਸਣ کا ਲੱਗੇ آپ ਨਾ نے ਅਸਲ یہ جواب نہیں دیکھیں، دینا، ਅਸਲ ਗੱਲ آپ ਦੱਸਣ نے ਲੱਗੇ। کوئی یہ دیکھیں، کسی اور یہ مولوی کی دیکھیں، بات کرنی ہے۔ ایک ਜਵਾਨ یہ ਸਾਹਿਬ ਉਹਨਾਂ دیکھیں ਨੂੰ ਅਸل ਗੱਲ ਦੱਸਣ ਦਿਓ۔ ਜੀ ਜੀ ਦੱਸੋ سینی صاحب، ਜੀ ਜੀ حسین صاحب، 2-3 دن ہو گئے، میں آپ مجھے بہت بھیجتے ہیں، میں اس کے لیے معذرت کرتا ہوں کہ میں آپ کی ریکویسٹ نہیں قبول کر رہا، جی اس جی کی کوئی وجہ ٹھیک ہے، ہے۔ ٹھیک ہے جی۔ یہاں پہ ہم آتے ہیں، آپ کے پاس علم ہے، آپ کے پاس ایک نظر رکھتے ہیں آپ ساری چیزوں پہ، یا اس علم بانٹنے کی بجائے ہم ایک دوسرے کو ہرانے اور نیچا دکھانے آتے ہیں۔ یا صبح 7 بجے براڈ شروع ہوتی ہیں اور دیکھ گالیوں پہ گالیاں، کوئی گالی ایسی نہیں جو نہیں نکالی جاتی، یا اور آپ کی براڈ پہ آ کے تو بات کیسے کی جاتی ہے؟ جی سینی صاحب، میرا یہ سوال ہے، میں نے یہ پڑھا تھا، نبی آخر الزمان کون ہے؟ صحیح ہے۔ اب آپ مجھے بتائیں سینی صاحب کہ آپ صبح سے ایک بندے کو سن رہے ہوں اور اس نے دنیا جہاں کی نکالی ہو اپنے منہ سے، اب میں وہ لفظ نہیں یوز کرتا کیونکہ میں اب سیریس موڈ میں ہوں، اور پھر یہاں پہ آ کے آپ کے سامنے ایسی باتیں کرے، تو آپ مجھے بتائیں کہ اس کے ساتھ کیا کیا جائے؟ اور جب اس سے اس کے مسلک کے بارے میں سوال کیا جائے تو وہ جگہ پہ کھڑا مکر جائے یا کہ بھائی میں یہ ہے ہی نہیں، یا تو اس سے سوال لینا چاہیے۔ حالانکہ سیف احمدیت صاحب نے بالکل صحیح جواب دیا ہے، اور جنہوں نے تحریر پڑھی ہے نا آپ کے سامنے، یا اگلے 2 سینٹنسز کے بعد خلیفۃ المسیح ثانی رضی اللہ تعالیٰ عنہ نے اس کو اس چیز کا، نبی آخر الزمان کی تفصیل بیان کی ہے کہ کیا بات ہے اور کیوں یہ کہا گیا ہے۔ ٹھیک ہے، اب ٹھیک ہو اس طرح کے سوالات اٹھانا میرے نہیں خیال یہ علم بانٹنا ہوتا ہے، یہ ایک دوسرے کو نیچا دکھانے کے لیے ہم ادھر آتے ہیں۔ تو اگر کوئی آتا ہے تو ٹھیک ہے، مجھے جو محسوس ہوتا ہے کہ میں کسی کو نیچا دکھا رہا ہوں، یا میں محفل چھوڑ دیتا ہوں، یا مجھے جب لگتا ہے کہ کوئی مجھے نیچا دکھانے کی کوشش کر رہا ہے، کیونکہ نیچا کوئی بھی نہیں ہے، ہم سب آدم کی اولاد ہیں، ہم سب کا ایک جیسا سٹیٹس ہے۔ اچھا ہم سب آدم کی اولاد ہیں، یہ ٹھیک ہے بات؟ بالکل آدم کی اولاد ہے، بالکل اچھا جی، آدم کی اولاد ہے۔ اچھا جی، اچھا جی مجھے چلو پتا ہے مسئلہ سنی حل ہو صاحب گیا آپ نے سینی کیوں صاحب، روکا جواب آ گیا ہے، وقت قضیے جی ਨਾਲ جواب ਆਇਆ ਹੈ، وقت قضیے ਨਾਲ قضیے ਜਵਾਬ کا ਆਇਆ ਪਰ ਆ جواب، ਗਿਆ ہے۔ جی ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਜੀ ٹھیک ਜਿਹੜਾ ہے، ਸੈਫੀ ਅਹਿਮਦੀਆ ਸਾਹਿਬ ਨੇ ਜਵਾਬ ਦਿੱਤਾ ਹੈ ਨਾ, یا ਇਹੀ ਜਵਾਬ ਸਹੀ ਹੈ ਕਿ ਇਹਨਾਂ ਦੇ ਖਲੀਫਾ ਸਾਹਿਬ ਨੇ ਸਹੀ ਫਰਮਾਇਆ ਹੈ। ਮੈਂ ਸਕੈਨ ਵੀ ਲਾ ਕੇ ਤੁਹਾਨੂੰ ਵੱਡੀ ਸਕਰੀਨ ਤੇ ਕਰ ਦਿਓ। ਇਹਨਾਂ ਦੇ ਖਲੀਫਾ ਸਾਹਿਬ ਨੇ ਸਹੀ ਫਰਮਾਇਆ ਹੈ ਕਿ ਨਬੀ ਆਖਰ ਜ਼ਮਾਨ ਨਬੀ अलैहिस्सलातो वस्सलाम नहीं हो सकते, बल्कि मिर्ज़ा साहब नबी आखिर ज़मान है। ٹھیک ہے۔ ਲੇਕਿਨ ਮੇਰੇ ਸਾਹਮਣੇ ਹੁਣ ਮਸਲਾ ਖੜਾ ਹੋਣ ਲੱਗਾ ਹੈ ਤੇ ਤੁਸੀਂ ਵੀ ਧਿਆਨ ਫਰਮਾਇਓ ਕਿ ਮੇਰੇ ਸਾਹਮਣੇ ਜਿਲਦ ਨੰਬਰ 14 ਹੈ ਰੂਹਾਨੀ ਖਜ਼ਾਇਨ ਦੀ ਤੇ ਸਫਾ ਨੰਬਰ 155 ਹੈ। ਰਾਜ਼ ਹਕੀਕਤ ਕਿਤਾਬ ਹੈ। ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਐਸਾ ਹੀ ਖੁਦਾ ਤਾਲਾ ਨੇ हमारे सैयद व मौला नबी आखिरुज़्ज़मां को, जो सैयदुल मुत्तकीन थे, अनवा व इकसाम की ताइदाद से मुजफ्फर और मंसूर किया,
गो अवाइल में हजरत मूसा और हजरत ईसा की तरह दाग हिजरत आपके भी नसीब हुआ, मगर वही हिजरत फतह और नुसरत के मुबादी अपने अंदर रखती थी। मिर्जा साहब ते कहते ने कि हमारे सैयद और मौला नबी आखिरुज़्ज़मान जो सैयदुल मुत्तकीन थे। फिर सिराजुद्दीन साई ਨੂੰ जवाब देने रूहानी खजाइन दी 12वीं जिल्द सफ़ा 357 ते कहते ने अब अगर कोई इस कायदे को जहन में रख कर अरब की तारीख पर नज़र डाले कि अरब के बाशिंदे हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के ज़हूर से पहले क्या थे और फिर क्या हो गए, तो बिलाशुबा वो इस नबी आखिरुज़्ज़मान सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को कुव्वत कुदसी और तासीर कवी और अफाज़ा बरक़ात में सब नबियों से अव्वल दर्जे पर समझेगा। फिर कहते ने आर्या धर्म सफ़ा 104 10वीं जिल्द कहते ने कि दूसरी कौमों की हर एक मुसलमान उस नबी से ऐसा ही प्यार करता है जैसा कि उसका फरीक मुखालिफ। वजह यह कि मुसलमान तमाम इसराइली नबियों पर ईमान रखते हैं और दूसरी कौमों की निस्बत भी वो जल्दी नहीं करते, क्योंकि उन्हें ये तालीम दी गई है कि कोई ऐसा आबाद मुल्क नहीं जिसमें कोई मुसले नहीं गुजरा। इसलिए गुज़श्ता नबियों की निस्बत ख़ास कर अगर वो इसराइली हों, एक मुसलमान हरगिज़ बदज़ुबानी नहीं कर सकता, बल्कि इसराइली नबियों पर तो वो ऐसा ही ईमान रखता है जैसा कि नबी आखिरुज़्ज़मान की नबूवत पर। ये तो मिर्जा साहब जगह जगह नबी पाक नु नबी आखिरुज़्ज़मान लिखिया है। शहादतुल कुरान है सफ़ा 365 है 6वीं जिल्दा, जबकि हमारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नबी आखिरुज़्ज़मान ठहरे। ਇਹਦੇ ਚ ਹੁਣ ਜ਼ਰਾ ਰੁਕਿਓ ਥੋੜਾ ਜਿਹਾ। ਜੋ ਤੁਸੀਂ ਤਾਰੀਰ ਪੜ੍ਹੀ ਹੈ ਉਹਦੇ ਤੋਂ ਇਹ ਪਤਾ ਲੱਗਦਾ ਹੈ ਕਿ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਨਬੀ ਕਰੀਮ ਸੱਲੱਲਾਹੁ ਅਲੈहि ਵਸੱਲਮ ਨੂੰ ਤੇ ਨਬੀ ਆਖਿਰ-ਓ-ਜ਼ਮਾਨ ਸਮਝਦੇ, ਲੇਕਿਨ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਨਬੀ ਆਖਿਰ-ਓ-ਜ਼ਮਾਨ ਨਹੀਂ ਹੈ ਸਮਝਦੇ। ਅਗਰ ਕੋਈ ਐਸੀ ਤਾਰੀਰ ਵੀ ਮਿਲੇ ਜਿਹਦੇ 'ਚ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਨੇ ਕਿਹਾ ਹੋਵੇ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਕਿ ਮੈਂ ਨਬੀ ਆਖਿਰ-ਓ-ਜ਼ਮਾਨ, ਤੇ ਫਿਰ ਉਹ ਵੀ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਫਰੋਲ ਕੇ ਦੱਸੋ। ਉਹਨਾਂ ਨੇ ਇਹ ਤੇ ਕਿਹਾ ਮਸੀਹ ਆਖਿਰੁਜ਼ਮਾਂ, ਠੀਕ ਹੈ, ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਕਿਹਾ ਹੈ। ਨਬੀ ਆਖਿਰੁਜ਼ਮਾਂ ਕਿਤੇ ਨਹੀਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਆਪਣੇ ਆਪ ਅਗਰ ਨਬੀ ਆਖਿਰ-ਓ-ਜ਼ਮਾਨ ਕਿਹਾ ਹੈ ਤੇ ਫਿਰ ਉਹ ਇੱਕ ਤਜ਼ਾਦ ਹੋਏਗਾ, ਉਹਨੂੰ ਤਰਾਲ ਕਰਨਾ ਥੋੜਾ ਮੁਸ਼ਕਿਲ ਹੋ ਜਾਏਗਾ। ਲੇਕਿਨ ਇਹਦੇ 'ਚ ਬਹੁਤ ਵਾਜ਼ੇ ਔਰ ਗੈਰ ਮੁਬਹਮ ਅੰਦਾਜ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੇ ਦੱਸਿਆ ਹੈ ਕਿ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਨਬੀ ਆਖਿਰ-ਓ-ਜ਼ਮਾਨ ਨਬੀ ਕਰੀਮ ਸੱਲੱਲਾਹੁ ਅਲੈहि ਵਸੱਲਮ ਨੂੰ ਸਮਝਦੇ, ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਨਹੀਂ ਹੈ ਸਮਝਦੇ। ਤੇ ਖਲੀਫਾ ਸਾਨੀ ਨੇ ਜਿਹੜੀ ਗੱਲ ਕਹੀ ਹੈ ਉਹ ਉਹਦੇ ਬਿਲਕੁਲ ਮੁਤਜ਼ਾਦ ਇੱਕ ਹੋਰ ਹੀ ਰੰਗ ਹੈ। नहीं हुसैनी भाई एक मिनट, सॉरी जी जी, आपने बिल्कुल ठीक बात की है, लेकिन ये जो आपने आखिर में कहा है ना कि उन्होंने मुतजाद बात की है, बिल्कुल मुतजाद बात नहीं की। जी जी इसी पैराग्राफ को आगे पढ़ें, जी क्या जी, लिखा हुआ है कि नबी आखिरुज़्ज़मां की कि फिर आखिरुज़्ज़मां नबी की तो एक ऐसी इस्तिलाह है जो हजरत मसीह मौद की जिंदगी में इस्तेमाल की जाती थी। हाँ जी आगे पढ़ें। जी, खुद मौलवी मोहम्मद अली साहब ने हजरत साहब को आखिरुज़्ज़मान नबी लिखा है। हाँ, बेशक। अगर कोई आखिरी नबी के मानों में आखिरुज़्ज़मान नबी के लफ्ज को इस्तेमाल करता है या खातमुन नबीयीन का लफ्ज हजरत साहब पर इस्तेमाल करता है तो या वो हरगिज जायज नहीं। या समझे इस बात को। हाँ, नबी नहीं बिल्कुल वादे कर देता है। सुने मिर्ज़ा साहब ने आखिरुज़्ज़मान खातमुन नबी नहीं कहना और आखिरी नबी हाँ, नहीं कहना, लेकिन नबी आखिर-ज़मान कहना है। जी ठीक हो गया। लेकिन आखिरुज़्ज़मान नबी को इस माने में कि वो आखिरी नबी के मानू में आए या खातमुन नबीयीन के मानी में आए, हाँ, तो फिर ये इस्तिलाह उनके लिए ਮਤਲਬ नहीं ਇਹ ਕਿ इस्तेमाल होगी। ਨਬੀ ਆਖਿਰ-ਓ-ਜ਼ਮਾਨ ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ ਕਹੋ ਤੇ ਉਹਦਾ ਤਰਜਮਾ ਖਾਤਮ ਨਬੀयीन ਨਹੀਂ ਹੋ ਸਕਦਾ, ਜਾਂ ਖਾਤਮ ਨਬੀयीन ਦਾ ਤਰਜਮਾ ਨਬੀ ਆਖਿਰ-ਓ-ਜ਼ਮਾਨ ਨਹੀਂ ਹੋ ਸਕਦਾ। लेकिन मसीह मौद अलैहिस्सलाम नबी आखिर-ज़मान है ने और रसूलुल्लाह नबी आखिर-ज़मान नहीं ने। मौलवी मोहम्मद अली साहब ने एक गल लिखी है। लेकिन सैन साहब एक ये भी तो सोचें ना जी जी, कि कल इनका हजरत ईसा अलैहिस्सलाम आ जाए जो इनका बिलीव है, नहीं कोई इनके नहीं मुताबिक बिलीव हजरत ਉਹਨਾਂ ईसा ਦਾ ਕੱਲ अलैहिस्सलाम ਉਹਨਾਂ ਦੇ ਕੱਲ ਆਉਣ ਦਾ नहीं ਕੋਈ ਨਹੀਂ सर ਹੈ नहीं ਬਿਲੀव। सैनी साहब आप प्लीज ना किया ਉਹਨਾਂ ਦਾ करें, ਨਹੀਂ ਹੈ, आप ना ਪੁੱਛ ਲਓ, किया ਬੈਠੇ ਨੇ ਇੱਥੇ ਤੇ आपका ਪੁੱਛ नहीं ਲਓ। है, आपका नहीं है, आपका ਉਹ नहीं ਨਹੀਂ, है। और ਉਹਨਾਂ ये ਦਾ ਵੀ बंदा ਨਹੀਂ ਹੈ, और ਉਹਨਾਂ ਦਾ ਵੀ ਨਹੀਂ, नहीं ਉਹਨੇ जिनसे ਐਲਾਨ आप ਕਰ जिनसे आप ले ਉਹਨਾਂ ਦਾ रहे हैं ना ਉਹ ਨਹੀਂ ਹੈ। ਉਹਨਾਂ ਨੇ भाई ਕਿਹਾ, ਉਹਨਾਂ ਕਿਹਾ और ਈਸਾ सैनी ਦਾ भाई सुन ਬਹੁਤ लो लेना यार, ਉਹ सैनी ਤੁਸੀਂ भाई ਉਹਨਾਂ सुन ਤੇ तो लेना ਇਲਜ਼ਾਮ ਲਾ ਰਹੇ ਹੋ। TM ਸਮਝ ਨਾ ਕਰੋ। ਉਹ यार, ਕਹਿੰਦੇ इनकी किताबों में लिखा हुआ है वो ਉਹ गलत लिखा ਯਾਰ हुआ है, ਕਿਤਾਬਾਂ गलत ਕਿਤਾਬਾਂ 'ਚ लिखते ਹੀ ਰਹਿਣ ਦਿਓ। ਜਿਹੜਾ ਤੁਸੀਂ ਇਹਨਾਂ ਦਾ ਨਾਂ ਲੈਂਦੇ ਹੋ, ਇਹ ਕਿਤਾਬਾਂ ਨਹੀਂ ਨੇ, ਬੰਦੇ ਨੇ ਇਹ। ਉਹ ये ਕਹਿੰਦੇ ਨੇ मानते ਈਸਾ हैं कि ईसा अलैहिस्सलाम अलैहिस्सलाम ਫੌਤ ਹੋ ਗਏ आएंगे। ਨੇ, ਹੁਣ ਦੱਸੋ ਅੱਗੇ ਕੀ ਕਰਨਾ ਹੈ।
ਇਹ पूछे ਗੱਲ इनसे, ਉਹਨੇ ਰੱਖੀ इनको कहें कि ये अपने मुंह से कहें और कहें कि मैं कसम ਕਿਹਾ खा के ਉਹਨਾਂ खुदा ਹੁਣ की ਦੁਬਾਰਾ कसम, ਕਹਿ ਦਿੰਦੇ ਨੇ। इनको कहें कि खुदा को हाजिर नाजर जान के कहता हूँ कि ईसा अलैहिस्सलाम ਮੈਂ फौत हो ਕਹਿੰਦਾ गए, ਖੁਦਾ कहें ਨੂੰ ਹਾਜ਼ਰ ਨਾਜ਼ਰ ਤੇ ਹਰ ਵਕਤ ਉਹ ਖੁਦਾ ਰਹਿੰਦਾ ਹੀ ਹਾਜ਼ਰ ਨਾਜ਼ਰ ਹੈ, ਉਹਨੂੰ ਕੌਣ ਗੈਰ ਹਾਜ਼ਰ ਕਰ ਸਕਦਾ ਹੈ? ਤੇ तो फिर अदालत में क्यों पूछा जाता है कि खुदा को हाजिर नाजर जान के गवाही दो? इनको ਹਾਂ कहें ਇਹ ਵੀ खुदा को ਗੱਲ ਹੈ। हाजिर नाजर जान के ਤੁਸੀਂ गवाही ਅਗਾਂ दें। ਸੈਣੀ ਸਾਹਿਬ ਇਹਨਾਂ ਨਾਲ ਟੁਰੀ ਜਾਓ ਤੇ ਅਗਾਂ ਹੀ ਟੁਰੀ ਜਾਣ ਦੇ, ਇੱਥੇ ਹੀ ਰਵੋ ਵੀ ਨਬੀ ਆਖਰ ਜ਼ਮਾਨ ਕੌਣ ਨੇ। ਇੱਥੇ ਹੀ रहेंगे, लेकिन पहले इनको कहें ईसा नबी आखिरुज़्ज़मान मिर्जा साहब हैं आपके ख्याल में? टी अहमद खुदा साहब को हाजिर नाजर जान के ये कहें कि ईसा अलैहिस्सलाम फौत हो गए। नहीं, मुझे ये बताएं कि टी अहमद साहब नबी आखिरुज़्ज़मान मिर्जा साहब हैं, जबकि वो कह रहे हैं हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नबी बिल्कुल, आखिरुज़्ज़मान हैं। हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम भी नबी आखिरुज़्ज़मान है। अच्छा, यानी दो नबी मिर्जा साहब आखिरुज़्ज़मान भी है। नबी आखिरुज़्ज़मान है और हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम भी जी आखिरुज़्ज़मान सर, जी सर। ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਗਲਤ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਪਏ। ਬਸ਼ੀਰੁद्दीन महमूद अहमद ਸਾਹਿਬ ਪੇ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਬਸ ਨਬੀ ਕਰੀਮ ਆਖਰ ਜ਼ਮਾਨ ਨਬੀ ਨਹੀਂ ਹੈ। हाँ, वो तो है कह रहे नबी आखिरुज़्ज़मा जब आखिरी के लफ्ज में खातमुन नबीयीन के मानों में यूज होगा तो वो हजरत मसीह मौद अलैहिस्सलाम नहीं है, वो सिर्फ मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम है। ਭਾਈ ਨਬੀ ਆਖਰ ਜ਼ਮਾਨ ਦੇ ਬਾਰੇ ਬਸ਼ੀਰੁद्दीन महमूद अहमद ਸਾਹਿਬ ਫਰਮਾ ਰਹੇ ਨੇ ਕਿ ਨਬੀ ਕਰੀਮ ਸੱਲੱਲਾਹੁ ਅਲੈहि ਵਸੱਲਮ आखिर ज़मान नबी नहीं है। ये गल ठीक है। बस जब नबी हजरत करीम मोहम्मद मुस्तफ़ा आखिरुज़्ज़मान नबी सल्लल्लाहु अलैहि नहीं वसल्लम है। के लिए सुने, जब आखिरी नबी के मानों में आखिरुज़्ज़मान नबी यूज करेंगे तो वो मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम है। सिर्फ हजरत मसीह मौद के लिए वो लफ्ज नहीं यूज कर सकते। जब नबी आखिरुज़्ज़मान आखिरी के मानों में और खातम नबीयीन के मानों में यूज करेंगे तो वो हजरत मसीह मौद नहीं है, हजरत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम है। भाई नबी आखिर ज़मान ते सीधा सीधा अपने मैने च साफ है आखिरी ज़माने दा नबी, ਉਹਦੇ ਚ ਖਾਤਮ ਨਬੀਨ ਦਾ ਤੇ ਲੈਣ ਦੇਣ ਹੀ ਕੋਈ ਨਹੀਂ ਲਫ਼ਜ਼ ਦਾ। या तो फिर ये दो जमाना नबी सा- आखिर ज़मान होए ना। ओ भाई आज सिंपल सी ये बात जमाना है टी अहमद साहब यही तो कह रहे हैं दो नबी ने आखिरुज़्ज़मान। टी अहमद भाई सिंपल ये सी गलत बात कह है रहे हैं ना, कि गलत कह रहे हजरत हैं कि दो मसीह कह रहे हैं फिर। हजरत मसीह मौद अलैहिस्सलाम ने जो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को आखिर ज़मां लिखा है वो दूसरे एंगल से लिखा है, और जो हजरत मुस्लिम मौद अलैहिस्सलाम ने मसीह मौद एंगल अलैहिस्सलाम को वक्र वक्र मतलब रंग रंग एक मिनट अलग है। हौसला भाई हौसला यहाँ एक पे मिनट मुझे मुझे एक बात की समझ गुफ्तगू नहीं आ ये भी कंप्लीट कर काली लेने सही दें। नाले ते भी काली सही ना लिखे। यहाँ मैं पे कहता हूँ एक मुझे 2 मिनट पूरी बात कर लेने दें, उसके बाद जो इश्काल होगा ना यहाँ पे उसके सबसे जरूरी बात यह है सैफ अहमदियत के ये पूछा जाए कि आखिरी जी जी जमाना है कौन सा। 1400 साल पहले गुजर चुका है कि अभी आना है, मिर्जा साहब तो वाला फिर पता चलेगा कि कौन है। वो जी कह रहे दो हैं ना मिर्जा दो साहब मिनट वाला आखिरी ज़माना है, इसलिए उनकी हाँ जी नबी जी दो मिनट अनइंटरप्टेड नबी मुझे दें। आखिरुज़्ज़मान मैं है। इसको ये जो आपका इश्काल है ना कोशिश करता हूँ दूर करने की। जज़ाकल्लाह। अच्छा, पहली बात तो ये है कि जो हज़रत मसीह मौद अलैहिस्सलाम ने आखिरुज़्ज़मां लिखा है वो शरीयत लाने वाले नबी आखिरुज़्ज़मां है, मतलब कि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का बमाना शरीयत लाने वाले के इसके बाद कोई ज़माना ऐसा नहीं आएगा, कोई नबी ऐसा नहीं आएगा जो शरीयत लेकर आए। इस तरीके का आखिरुज़्ज़मां लिखा है। और जो हज़रत मुस्लिम मौऊद अलैहिस्सलाम ने आखिरुज़्ज़मां लिखा है वो इस माने में लिखा है कि ज़माने के लिहाज से आखिरी नबी हज़रत मसीह मौऊद अलैहिस्सलाम है, और जो नफ़ी की है ज़माने के लिहाज से नफ़ी की है कि उनको ज़माने के लिहाज से आखिर ज़मान नहीं कहा जा सकता। नबी के हर ज़माने के लिहाज लिहाज से से सुन लें, इस मेरी मैंने बात कंप्लीट ही नहीं की। जब मैं बोलूँगा ना आप तसल्ली से मेरा पूरा रद्द बयान करना। जज़ाकल्लाह। ज़माना और शरीयत ये दो तरीके के आखिर ज़मान इधर लफ्ज़ इस्तेमाल हुआ। एक जगह पर शरीयत के लिहाज से आखिर ज़मान इस्तेमाल हुआ कि भाई इस नबी की शरीयत कामिल है, इसके बाद कोई नबी ऐसा नहीं आएगा, कोई नबी नबूवत का ज़माना ऐसा नहीं आएगा जो शरीयत रखता हुआ साथ में। और दूसरी बात जहाँ पर मुस्लिम मौऊद अलैहिस्सलाम ने इकरार किया हज़रत मसीह मौऊद अलैहिस्सलाम को आखिर ज़मान फजल, वो जो तशीज़ुल अज़हान के अंदर किसी ने इबारत या आर्टिकल लिखा नबी आखिर ज़मान, उसका मतलब सिर्फ ये है कि हज़रत मसीह मौऊद अलैहिस्सलाम ज़मानी लिहाज से आखिर ज़मान है। जिस तरीके से आप लोगों का भी यही मानना है कि कुर्ब क़यामत हज़रत ईसा अलैहिस्सलाम का नज़ूल होगा और वो नबी आखिर ज़मान आखिरी ज़माने में आने वाले नबी होंगे, इसी तरीके से हमारा भी यही मानना है कि ज़माने के लिहाज से आखिर ज़मान
حضرت مسیح موعود علیہ الصلوۃ والسلام ہیں، لیکن یہ جو نفی کی گئی ہے آخر الزمان ہونے کے نبی صلی اللہ علیہ وسلم کی، وہ صرف زمانے کے لحاظ سے کی گئی ہے، شریعت کے لحاظ سے جو حضرت مسیح موعود علیہ الصلوۃ والسلام نے آخر الزمان کا ہے اس بات کی نفی نہیں کی گئی۔ جزاک اللہ۔ اور کر لو تھوڑی جی گل تھوڑی کی جائے کہ 2-4 منٹ اور لا لو، لیکن بات یہ ہے کہ اس میں جتنی آپ نے بات کی ہے سوائے صلاۃ و سلام کے اور تو ہمیں کچھ بھی نہیں سمجھ آیا۔ صلاۃ و سلام میں نے پہلے ہی پتا سی نہیں سمجھ آیا تو کچھ بھی نہیں آپ بتا دیتے ہیں آپ کو نہ میں پکا یار اتنے اس کی بات میں نے سنی ہے علامہ یار، اس کی صاحب بات میں نے اتنی خاموشی سے سنی ہے، میری بھی سن لو یار۔ علامہ صاحب مطلب آپ 4 بندے اس لیے آپ کا حق ہے کہ آپ نے بیچ میں بولنا ہے۔ علامہ صاحب گل وہ لاما صاحب میں ਉਹਦੀ ਗੱਲ ਸੁਣੀ ਮੇਰੀ ਵੀ ਸੁਣ ਲਓ ਨਾ। علامہ صاحب ਉਹਨੇ ਐਵੇਂ 12 ਸਿੰਘੀ ਮਾਰੀ ਤੁਸੀਂ ਨਾ ਹੀ ਸਮਝੋ। ਨਹੀਂ ਮੈਂ ਤਾਂ ਹੀ ਦੱਸਣ ਲੱਗਾ 12 ਸਿੰਘੀ ਮੈਂ ਲਗਾ ਵਾਪਸ ਦੇ ਮੈਂ ਉਹ 12 ਸਿੰਘੀ ਮਾਰੀ ਮੈਂ ਵੀ ਇਹੀ ਕਹਿ ਇਹਨਾਂ ਰਿਹਾ। ਮਰਜ਼ਈਆਂ ਕੋਲੋਂ ਕੋਈ ਫਾਇਦਾ ਨਹੀਂ, ਤੁਹਾਡੇ ਸਵਾਲ ਬੜੇ ਮੁਸ਼ਕਲ ਨੇ। ਤੁਸੀਂ ਚੁੱਪ ਕਰੋ ਇੱਕ ਮਿੰਟ। ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਇਹ ਲਾਸ਼ ਵੀ ਤੁਹਾਡੇ ਸਵਾਲਾਂ ਦਾ ਜਵਾਬ ਨਹੀਂ ਦੇ ਸਕਦਾ। ਯਾਰ ਚੁੱਪ ਤੇ ਜਲੀਲ ਸਾਹਿਬ ਚੁੱਪ ਮਿਊਟ ਕਰੋ میں کہتا ہوں ਇੱਕ ਨਵੀਂ ਕੋਈ میں کہتا ہوں ان کو ਯਾਰ ਤੁਸੀਂ ਗੱਲ ਆਪਣੀ ਕਰਕੇ ਫਿਰ ਬਾਅਦ ਚ ਤੁਸੀਂ ਗੱਲ ਕਰਨੀ ਹੈ। ਚੱਲ ਯਾਰ ਬੋਲਣ ਦੇ ਲਾ ਉਹਨੇ ਸ਼ਾਇਦ ਕੋਈ ਹੋਰ ਸਵਾਲ ਕਰਨਾ ਹੋਵੇ। ਚੱਲ ਬੋਲ ਮਤਲਬ ਇਹ ਇੰਨੀ ਆਸਾਨ ਗੱਲ ਹੈ। کیا جواب دیتے ہیں؟ سن لیتے ہیں ان کا جواب۔ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਗੱਲ ਕਰਨ ਦਿਓ ਨਾ। ਜੀ ਜੀ ਕਰਨ ਕਿਉਂ ਦੇਣ ਇਹਨਾਂ ਨੇ ਇਹ ਫਿਰ ਇੱਥੇ ਕੀ ਕਰਨ ਆਏ ਨੇ ਜੇ ਇਹਨਾਂ ਗੱਲ ਕਰਨ ਦੇਣੀ ਹੈ। ਉਹ ਮਾਈਕ ਖੋਲੇ ਟਰੁੱਥ ਸੀਕਰ ਵੀ ਲਗਾ ਕਰਨ ਵਿੱਚ। भाई नबी आखिर ज़मान अपने मानों में वैसे ही वाज़े है, उसके लिए ये जो जलेबी आपने बनाई है ना खातमन नबीयीन ते शरीयत ते ऐदी ते ज़रूरत ही कोई नहीं, होती लैन देनी कोई नहीं इन्हां चीज़ां नाल। नबी आखिर ज़मान अपने मानों में बिल्कुल क्लियर है कि आखिरी ज़माने का नबी आखिर ज़मान, ज़मान कहते ही ज़माने को है। आखिर ज़मान आखिरी ज़माने का नबी, आखिर ज़मान आखिरी ज़माने का नबी। इसका शरीयत से और ख़ातमुन नबीयीन के लफ्ज़ों से लेना देना ही कोई नहीं। वो कहते हैं कि नबी आखिर ज़मान नबी अलैहिस्सलाम को कह ही नहीं सकते, क्यों? वो ज़माना उनका वो बताते हैं कि नबी पाक का तो आखिरी ज़माना नहीं है, क्योंकि नबी करीम के ज़माने को किसी ने आज तक आखिरी ज़माना नहीं करार दिया। आप अपनी हाशिया राय ना करें, आप ये बताएं कि ये जो आप बात कह रहे हैं, लो जी मैं दसिया 4 बंदे ने एक ना एक ना चौंक ना ایک نہ ایک مائک کھول بولنے دیں، ان کو پتہ ہے کہ یہ لوگ یہ بات صحیح نہیں کر رہے، ان کو بولنے دیں۔ جی آپ 4 منٹ اور بولیں۔ غلط میسج دے رہے ہیں نا آپ ان کو بولنے دیں، 4 منٹ ان کو بولنے دیں۔ ਉਹ ਯਾਰ ਗਲਤ ਮੈਸੇਜ ਦੇਣ ਦੇ ਟਰੂ ਸੀਕਰ ਕਿਹੜੇ ਸਾਡੇ ਪੈਸੇ ਯੂਰੋ ਪੇ ਜਾਂਦੇ ਨੇ, ਸ਼ਰਤ ਲੱਗੀ ਨਹੀਂ 1000 ਯੂਰੋ ਦੀ, ਪਹਿਲੀ ਡਰ ਗਿਆ। اچھا میں نے ایک لفظ بھی اپنے پاس سے حاشیہ رائی کا نہیں جو میں نے لفظ بولے، بالکل ٹھیک کہہ رہے ہیں آپ، آگے بولو۔ یہ جو آپ کے سامنے سکین لگا ہوا ہے اس میں جو سبز لائن لگی ہوئی ہے نا دوسرے نمبر پر جو سینٹر میں لگی ہوئی ہے، میں نے یہ الفاظ پڑھے ہیں جس کو ٹروتھ سیکر کہہ رہے ہیں نا حاشیہ رائی، یہ وہ الفاظ ہیں بشیر الدین محمود احمد صاحب کے کہ میرے نزدیک معترض کی غلطی ہے کیونکہ نبی کریم کے زمانے کو کسی نے آج تک آخری زمانہ نہیں قرار دیا۔ یہ حاشیہ رائی میری نہیں ہے یار، میوٹ لاؤ نجمیل صاحب، ٹھیک ہے جی، یہ میری حاشیہ رائی نہیں ہے بلکہ یہ ان کے الفاظ ہیں بشیر الدین محمود احمد صاحب کے کہ کہتے ہیں کیونکہ نبی کریم کے زمانے کو کسی نے آج تک آخری زمانہ نہیں قرار دیا بلکہ مسیح موعود کے زمانے کو سب نے آخری زمانہ قرار دیا ہے، پس نبی کریم آخر الزمان نبی نہیں ہے۔ تو گل اینی گل ہے کہ نبی پاک صلی اللہ علیہ وسلم آخر الزمان نبی نے یا تہاڈے نزدیک مرزا صاحب نے؟ اچھا میں دینا جواب۔ ابھی آپ نے اس کو کہنا ہے جلیبی، جو پہلے ایکسپلین کیا اس نے سیف نے کہ نبی پاک صلی اللہ علیہ وسلم کی جو شریعت ہے وہ قیامت تک چلے گی، اس لحاظ سے آپ آخری نبی ہیں جو آپ بھی کہتے ہیں۔ جس طرح تسی نہیں جلیبی بنا دے اس پاسے کہندے ہو کہ آخری، دوسرے پاسے حضرت عیسیٰ نو لا لیندے ہو تھلے، ایک طرح کہندے آخری نبی آپ کے بعد نبی کوئی ہو ہی نہیں سکتا، ہم مدعی نبوت پہ لعنت بھیج دیتے ہیں، آخری نبی ہیں یہ ہیں، پھر کہندے حضرت عیسیٰ علیہ السلام تشریف لائیں گے اور وہ نبی اللہ بھی ہوں گے۔ تو ایسے طریقہ قادیانیاں نے اپنی جلیبی بنائی ہے، تہاڈی جلیبی نو ویکھو ویکھی کہ نبی کریم صلی اللہ علیہ وسلم آخری نبی آخر الزمان ہے، کیونکہ آپ کی شریعت جو ہے وہ قیامت تک چلنی ہے، آخری شریعت ہے، اس لحاظ سے ہو گیا اب آخری۔
अभी आपके 1400 साल बाद एक नबी की खुशखबरी नबी पाक ने दी थी, उसके बाद किसी चीज़ की कोई खुशखबरी रसूल अल्लाह ने नहीं दी, और ये नबी इनकी जमात क़यामत तक महफूज जाएगी इंशाअल्लाह। इस सही लिहाज बात। से आखिर ज़मान मिर्ज़ा साहब हाँ है, जी। ये हमारी जलेबी है, तुसी मन्नी है तो मान लो, नहीं तो मिनट फिर ਇਹਨੂੰ ना ही समझो। ਇਹਨੂੰ ਪਾਣੀ ਚ ਰੱਖ ਕੇ ਵੇਖਨੇ ਨਾ ਜਲੇਬੀ ਤੁਹਾਡੀ और ਨੂੰ मैं कहना और तेल च ब- उबाल के वेख लो। आप और बाद बात ये में थी, जमील साहब एक मिनट है जो यार एक बंदा गल करो ना सारे फिर होई ना काम करो नहीं सारे आप नहीं बाद बोलते, में लेकिन आए ये हैं मेरी जो आपके बात थी ओ ना, भाई ठहर जा एक मिनट ਤੁਹਾਨੂੰ वास्ते ही यार आपके आने से पहले मैंने इनके सामने मिर्जा साहब की कोई तहरीर पेश नहीं की, सिर्फ यही तहरीर पेश की है जो सामने आपके लगाई हुई है बशीरुद्दीन महमूद अहमद साहब की। इस पर मैंने इनको पक्का कर रखे, तो फिर मिर्जा साहब की तहरीरें निकाली हैं। जब मिर्जा साहब की तहरीरें पढ़ी हैं ना, फिर ये बातें याद आई हैं कि नहीं नहीं वो शरीयत के लिहाज से वो भी हैं। पहले तो इन्होंने साफ इनकार, इन्होंने कहा जो कुछ हमारे खलीफा साहब ने लिखा हुआ है हम इससे मुत्तफिक हैं कि नबी पाक आखिरुज़्ज़मान नबी नहीं कहला सकते। जो कुछ हमारे खलीफा साहब ने लिखा हम इससे मुत्तफिक हैं, सही लिखा है। नबी पाक जमाने के नबी लिहाज करीम से मैंने बोला था। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नबी आखिरुज़्ज़मान नहीं है, इन्होंने साफ साफ कहा है। मैंने एक से नहीं पूछा, दो तीन से पूछा है। सवाए राणा राशिद साहब के बाकी सब की तबीयत ठीक थी, सिर्फ राणा राशिद साहब की तबीयत खराब हुई है, तो उन्होंने कहा कि मेरी तबीयत ठीक नहीं, मैं चलिया इन्होंने पूछ ला। इन तीनों ने कहा कि जो कुछ लिखा हुआ है ये ठीक है कि नबी आखिरुज़्ज़मान नबी पाक नहीं है। अब मिर्जा साहब की तहरीरें देख के तो अब आप कहते हैं कि नहीं नहीं वो भी हैं। यार क्यों गलत अच्छा, बयानियां करते हैं, क्यों गलत बयानियां नज़ीर करते हैं? हमें एक नज़ीर गलत भाई, बात लिखी हुई है उसको गलत हाँ कह जी, दे, हाँ जी, कुछ नहीं होगा, समान नहीं हाँ गिर जी, हाँ जी, पड़ेगा। वो मैंने आपको बताया ना कि जो मैंने आपको बताया कि पहले जो मैंने बात की, क्या मैंने ये कहा था कि अब पहले मैंने कहा कि मुस्लिम मौद अलैहिस्सलाम की तहरीर सारी की सारी ठीक है, मैं सारी की सारी तहरीर को सही मानता हूँ। क्या अब जो मैंने अभी आपको जवाब दिया लेटेस्ट, तो क्या मैंने इसमें ये कहा था कि मुस्लिम मौद अलैहिस्सलाम की तहरीर को मैं नहीं मानता, ये गलत है? जो कुछ आपने पहले कहा वो भी रिकॉर्डेड है, जो कुछ आपने अब कहा वो भी नीचे रिकॉर्डिंग हो रही है। आपने ठीक पहले है, इस आप तहरीर बता दें सुन मुझे, लें, अपने अपने सुन लफ्जों लें, में मैं बता दें। बताता हूँ आपने क्या कहा है। आपने पहले इस तहरीर से 100% मुत्तफिक होकर मुझे मिसालें दी हैं कि अभी भी, अगर ईसा अलैहिस्सलाम नाज़िल होंगे तो ईसा हाँ जी, अलैहिस्सलाम ही नबी आखिरुज़्ज़मान होंगे, नबी पाक तो नहीं ना होंगे। आपने पहले इस बात पर स्टैंड करके खड़े ठीक होके है, अब मिर्जा साहब की जब तहरीर देखी है कि बेटे ने तो बाप के बिल्कुल खिलाफ बात लिखी हुई है, अब आप नहीं नहीं, कहते नहीं बिल्कुल वो भी खिलाफ ठीक कोई है नहीं ये भी बात ठीक। की ओ ना, भाई बात दूसरे को कर ये लेने तो दिया आपका, करो। ये तो आप कह ओ रहे यार हैं। आपकी बात चुप करके सुनते हैं, आप नहीं चुप करके सुन सकते। चलें आप अपनी बात कर लें, फिर मुझे भी करूं मौका मैं दे कैसे? आप दीजिएगा। बीच में बोले जा रहे हैं, करूं मैं नहीं कैसे? नहीं, मैं बीच में नहीं बोल रहा, मुझे लगता है कि शायद आपकी बात इधर खत्म होगी, तो फिर मैं कब बोलता कब हूँ की शायद खत्म इधर हो गई है? खत्म हो बीच गई, में हर मेरे शायद गुजरे के इधर, बाद लेकिन आपकी बात वो खत्म होती नहीं है, आगे हाँ चलती मेरे जाती कोई है। हो गए अद्धा घंटा हो गया मैंने गल कर दें। हर चलें आप फिक्रे कर के लें बाद आप इसको। बीच में टुणका सुट रहे हैं, उसकी टोनका बजाय क्या मुझे सुट रहे हैं? टोटका नहीं मैं सुटता होता, मेरे पास टोनका नहीं है। तो फिर हौसला करें ना, हौसला करें जो से बोल रहे हैं, औल दो दो घूम औल दो औल हम दूजे दी बर्दाश्त जवाब देगी। ओ हाशिया भाई को छोड़ देना। ओ भाई हौसला करो जो आपने पहले हाशिया कोई मैंने नहीं, को आप छोड़े ना, इनको अब चले जवाब भी आ मिल रहे हैं, जाता तो फिर ये इस तरह ही कभी पता नहीं फिर क्या से घूम ही जा 10 रहे हैं, दफा घूम ही जा तहरीर रहे हैं। पढ़नी है। कोई ना बोले यार हर एक के पास फालतू टाइम है, गोली घूम ही जा रहा है बंदा, तो घूम भाई ही जा जाओ, रहा है, मैं तुमने गोल क्या, गोल गोल तुम्हारे गोल पास गोल फालतू गोल टाइम गोल नहीं है, तो चक्करों जो में तुमने काम करना है वो अपनी करो आशाराई जाके। करी जा रहा है, करी किस जा रहा है। पहले किसने हमने तुमको बात यहाँ पे करनी आ रही है। बुलाया है कि तुम्हें अब हलवा पुलाव खाने आ जाओ? एक बात तुम्हारे करके पास टाइम नहीं है, जाओ तुम। एक बात करके भूल जाता है, कर क्या रहा है बात, फिर दोबारा से शुरू करता है, फिर भूल जाता है, फिर शुरू करता है। नहीं, यानी तुम ऐसे हाशिया कह रहे हो शुरू कर जैसे देता है। तुम्हें यहाँ पे तुम्हें हमने कहा कि आओ यहाँ यार पे हमारे मेरी लेक्चर बात दो, सुने, फिर तुम्हारे पास ये टाइम कम है, ये तुम जाओ ये यहाँ से। आलम जो खिलाते काम हैं, तुम्हारा करने वाला है वो करो, ये वक्त जाया मौलाना क्यों कर रहे हो यहाँ खिलाते बैठ हैं। के? इनका ये हाल है कि इनकी गुफ्तार का स्टाइल और देखें, तेरा बात की हाल है, देखें, तेरा हाल की है, गोल गोल घूमी जाएंगे, तेनू घूमी चैन नहीं जाएंगे, पै रहा घूमी कि अगला कोई जाएंगे, अपनी गल मुकम्मल जैसे कर किसी को ले, दौरा पड़ा तुसी होता है। विच पंगा ले जाते हो। और यही चलो यही चलो अब भी तुम बकवास तबीयत बंद खराब नहीं कर है रहे या हो, आपको ऊंचा बोलने से बकवास करी जा रहे हैं तुम, मुझ में बड़ा तेन मना भी कर रहे हो फिर भी तुम बकवास करी जा रहे हो। अल्फाजों में बोलते हैं, और इनका हाल देखें, ना कोई बोलने फिटे का मुंह तरीका तेरा, आता है, ना तरीका तेन आता है। मना भी कर रहे हैं, चुप अपनी कर जा, आशियाएं डाली जा रहे हैं, अगले डाली दी जा गल रहे हैं, सुन डाली- लो, कोई फिर भी 10 तू दफा बकवास तो करी अपने जा अल्फाज रही। डाले इन्होंने बीच में। चलो
ऐसी कोई बीमारी है इसनों। अगर मैं इनके सामने पहले मिर्जा साहब की तहरीरें रख लेता ना, इन्होंने 1 मिनट से पहले अपने खलीफा की बात को रद्द कर देना था। अब इनके लिए मुसीबत ये बन गई है, चुप कर मैं दसना, चुप कर मैं दसना है, और म्यूट करना, यार क्या खबीस आदमी है तू, चुप सी कर, म्यूट कर मैं दसना, तू म्यूट कर मैं दसना। अब इनके लिए वबाले जान ये बन गया है कि पहले इन्होंने खलीफा, और चुप तो करना, पहले इन्होंने खलीफा की बात को चुमकर आंखों से लगाया है और बड़ा इस पर जोर दिया है कि जो कुछ हमारे खलीफा, और चुप कर जा गल कर लेंगे किसी बंदे ने ਐਵੇਂ ਮੂੰਹ ਚੁੱਕ ਕੇ ਗੱਲਾਂ ਕਰੀ ਜਾਣਾ, ਸਿੱਧੀ ਸਟੇਟ ਫਾਰਵਰਡ ਗੱਲ ਕਰਦੇ ਕਿ ਭਾਈ ਦੱਸੋ ਤੇ ਸਹੀ। ਉਹ ਕਰਦੇ ਰਹੇ ਆ, ਉਹ ਲਾਂਤੀਆ ਚੁੱਪ ਕਰੇਗਾ ਤੇ ਸੁਣੇ ਤੈਨੂੰ ਆਵਾਜ਼ ਆਏਗੀ। खलीफा साहब की ਲਾਂਤੀ ਮਿਰਜ਼ਾਈ ਚੁੱਪ ਕਰੇਗਾ ਤੇ ਤੈਨੂੰ ਆਵਾਜ਼ ਆਏਗੀ ਕੀ ਕਿਹਾ ਜਾ ਰਿਹਾ। ਨਾ ਕਰੋ ਚੌਹਾਨ ਸਾਹਿਬ, ਇਹਨਾਂ ਦੀ ਗਸ਼, ਇਹਨਾਂ ਦਾ ਅਟੈਕ ਹੋ ਜਾਣਾ। अजीब खबीस आदमी मना भी कर रहे भी चुप कर जा, अगले दिन सुन ले फिर तू बोल नहीं। मैं सिर्फ इतनी बात कर रहा हूँ, घंटा हो गया इस बंदे से। ये बहुत ही कोई हरामजादी कौम है। अब पता अब स्टार्ट कैसे किया है, सुनो स्टार्ट कैसे किया। स्टार्ट ऐसे किया है कि जो पहले खलीफा की बात को आंखों पे लगाया, अच्छा किसी को पता ही नहीं बात है क्या ना। चलो फिटे मुंह जे तू होना आया तो तू क्यों भी बोल रहे हैं, इल्जाम लाई जाओ। ओ खबीस मिर्जाई अगर तू होना है तो तू चुप करके बैठ, तेरे पता ही नहीं गल की हो रही है। हुसैनी साहब ਨੂੰ ਪੁੱਛ ਲੈਣੇ ਆ, हुसैनी साहब ਤੇ ਮੁਖਾਲਿਫ ਨੇ ਸਾਡੇ, हुसैनी साहब को पूछ लेने हैं, हुसैनी साहब को पूछ लेने हैं। सिंपल सा मुझे ये बताएं कि आप खबीस इंसान है ये, खबीस मिर्जाई चुप कर जा, ओ खबीस मिर्जाई चुप कर जा। देखो हरे को इतना टाइम नहीं होता, और थूक सीकर तेरे को टाइम नहीं, दफा हो जा, और दफा हो जा इथों, तेरे को नहीं टाइम हैगा, दफा हो इथों जा, काम कर अपना, क्यों बगजाया करना आया था लोकां दा भी। ਇਹਨੇ ਅਸਲ ਵਿੱਚ ਜ਼ਿਆਦਾ ਜ਼ੋਰ ਦਿੱਤਾ ਨਾ ਖਲੀਫਾ ਦੀ ਤਹਿਰੀਰ ਨੂੰ, ਚੁੱਪ ਕੇ ਇਹਨੇ ਜ਼ਿਆਦਾ ਕਰਨਾ ਲਾਇਆ ਹੈ। ਨਾਲ ਕਹਿੰਦੇ ਟਾਈਮ ਨਹੀਂ, ਨਾਲ ਬੈਠੇ ਹੋਏ ਇੱਥੇ। ਤਾਰਿਕ ਚੌਹਾਨ ਭਾਈ ਮਸਲਾ ਹੱਲ ਕਰਤੇ हैं। ਇਹਦੀਆਂ ਚੀਕਾਂ ਤਾਂ ਪਿਆ ਨਿਕਲਦੀਆਂ ਨੇ, ਇਹਨੇ ਆਪਣੇ ਖਲੀਫਾ ਦੀ ਤਹਿਰੀਰ ਨੂੰ, ਇਹਨੇ ਆਪਣੇ ਖਲੀਫਾ ਦੀ ਤਹਿਰੀਰ ਨੂੰ ਜ਼ਿਆਦਾ ਚੁੱਕਿਆ। जब वो अपनी बात मेरे कर गल लेगा पैंदा तुम अपनी सी बात करना। चलो सुनने तो सही 1 मिनट। ਇਹਨੇ ਆਖਿਆ ਜੋ ਕੁਝ ਸਾਡੇ ਖਲੀਫਾ ਸਾਹਿਬ ਨੇ ਲਿਖਿਆ लानती मिर्जाई है यार, ਬਿਲਕੁਲ ਸਹੀ ਹੈ। आप मुझे ये बताएं, अजीब तू लानती मिर्जाई है, तेनू क्या चुप कर जा, तू कर ही नहीं रहा। 1 मिनट ना भाई, ये तारिक चौहान वो लानती मिर्जाई, वो लानती मिर्जाई चुप कर जा, ये फायदा कोई नहीं, इतना रिपीट करी जाने पे। और लानती मिर्जाई, वो लानती मिर्जाई चुप कर जा, लानती मिर्जाई चुप कर जा, अगले दी सुन ले फिर तू बोली। अगला की गालियां देना ਮੈਨੂੰ ਗੱਲ, ਮੈਂ 1 ਮਿੰਟ और ਟਾਈਮ ਰੱਖ दूसरा मिर्जाई बकवास शुरू मैं हो गया। 60 सेकंड के अंदर जब 60 सेकंड भी नहीं जी लगेगा यार। नज़ीर भाई आप अपनी बात कर लेना, हाँ लेकिन देखें जब 60 सेकंड के अंदर गल खत्म, कोई 60 गालियां सेकंड पे आ जाए तो फिर खामोशी 40 इख्तियार कर सेकंड लेनी की गल चाहिए। खत्म कर देंगे, म्यूट ला लो 40 सेकंड। जी अब आप करें, तो मैं करें सेकंड काउंट शुरू कर देते हैं, एग्जैक्ट दसना जे ठीक। कोई अपनी हाशिया राय नहीं करनी ते कोई खबीस चुप कर जा, मिर्जाई खबीस चुप कर जा, चुप सीकर तरीके ना दसो, चुप कर जाओ, मेरिया ना पाई जाओ यार गालियां चुप सीकर चुप कर जा। 40 मैं ये सेकंड कह रहा हूँ, मैं ये कह रहा हूँ कि सबसे पहले मैंने इनके सामने ये तहरीर रखी है जिसमें उन्होंने साफ ये लिखा हुआ है कि नबी अलैहिस्सलाम, कौन सी ये खिताब है, खुतबात महमूद। हाँ हाँ, अच्छा। कि ये नबी पाक नबी आखिरुज़्ज़मान नहीं हो सकते क्योंकि उनके लिए कभी किसी ने नबी आखिरुज़्ज़मान की इस्तिलाह इस्तेमाल ही नहीं की। वो साफ लिखा हुआ है उन्होंने, क्योंकि पूरा पढ़े ना, पूरा पढ़े। हाँ पूरा सुन ले, म्यूट तो सीकर भाई इनको करने देना, ये पहले हमारे किसी अखबार में, हमारे किसी अखबार में मिर्जा साहब को आखिरुज़्ज़मान नबी लिखा गया है। एक साहब ने इतराज किया है कि नबी अलैहिस्सलाम आखिरी नबी और खातमुन नबिय्यीन है, तो फिर ऐसा क्यों लिखा गया, मिर्जा साहब के बारे में ऐसा क्यों लिखा गया, क्यों नहीं मिर्जा साहब के लिए ज़िल्ली बरूज़ी उम्मती नबी लिखा जाता। मेरे नज़दीक मोतरज़ की गलती है क्योंकि नबी करीम के ज़माने को किसी ने आज तक आखिरी ज़माना नहीं करार दिया, बल्कि मसीह मऊद के ज़माने को सब ने आखिरी ज़माना करार दिया है। बस नबी करीम आखिरुज़्ज़मान नबी नहीं है। ये सुनकर इन सब ने मेरे गले पड़ने शुरू कर दिया है आगे कि नबी पाक खत्म करें पहले से कि मिर्जा साहब नबी आखिरुज़्ज़मान हैं, नबी पाक नहीं है। अब जब मिर्जा साहब की तहरीर देखी है, अब फिर जनाब चीखें निकल रही है। पूरा नहीं पढ़ रहे आप? हाँ भाई पूरा सुन लें। कहते हैं कि मेरे नज़दीक मोतरज़ की गलती है क्योंकि एक नबी करीम के ज़माने को किसी ने आज तक आखिरी ज़माना नहीं करार दिया, बल्कि मसीह मऊद के ज़माने को सब ने आखिरी ज़माना करार दिया है। बस नबी करीम आखिरुज़्ज़मान नबी नहीं है। हाँ आखिरी नबी ज़रूर हैं इन मानों से
کہ آپ کے بعد کوئی شرعی نبی نہیں. آخر الزمان نبی الگ معنی رکھتا ہے اور آخری نبی الگ. اور پھر آخر الزمان نبی کی تو ایک ایسی اصطلاح ہے جو حضرت مسیح موعود کی زندگی میں استعمال کی جاتی تھی. خود مولوی محمد علی صاحب جن کے پیروکار یہ فی شیخ صاحب آگے ہیں، خود مولوی محمد علی صاحب نے حضرت صاحب کو آخر الزمان نبی لکھا ہے. ہاں اگر کوئی آخری نبی کے معنوں میں آخر الزمان نبی کے لفظ کو استعمال کرتا ہے یا خاتم النبیین کا لفظ حضرت صاحب پر استعمال کرتا ہے تو وہ ہرگز جائز نہیں ہے. یعنی اگر مرزا صاحب کے لیے اگر کوئی آخری نبی استعمال کرتا ہے یا خاتم النبیین کی اصطلاح استعمال کرتا ہے وہ جائز نہیں ہے، کیونکہ یہ ایک عہدہ ہے جو صرف نبی کے لیے مخصوص ہے. اسی طرح حضرت صلی اللہ علیہ وسلم کا لفظ بھی صرف نبی کریم کے لیے مخصوص ہو گیا. میں جائز نہیں سمجھتا کسی دوسرے پر اس لفظ کو استعمال کیا جائے. مقررہ اصطلاحوں کا ضرور خیال رکھنا چاہیے. گل پہلا کیتی ہے. ایک منٹ اس سے آپ کیا سمجھے ہیں؟ اب میں اپنے لفظوں میں بیان کرتا ہوں. اس سے میں یہ سمجھا ہوں کہ بشیر الدین محمود احمد صاحب کہہ رہے ہیں کہ نبی آخر الزمان نبی علیہ السلام کو نہیں کہنا چاہیے کیونکہ ان کے زمانے کو کسی نے آخری زمانہ نہیں کہا. نبی آخر الزمان مرزا صاحب سن لو نا. وہ میں جو سمجھا آپ نے کلیئر نہیں کرنا، آپ نے کلیئر نہیں کرنا، آپ میوٹ رہ گئے ہیں، آپ نے بس ان کی سننی. میں منو آکھیا نا منو آکھیا نے اپنے کلیئر لفظ نہیں بیان کرنی، کر. آپ نے کوئی بھی بات کلیئر نہیں کرنی. اچھا ایک بندہ کہندا ہے اپنے لفظاں وچ بیان کر دوسرے دا نہ کر. ان کے اعتراض کی سمجھ نہیں آ رہی. نہ آپ نے کلیئر ہی نہیں کرنی، ان کو بولنے دیں انٹرپٹڈ. ہاں میں یہ کہہ رہا ہوں کہ انہوں نے کہا، مرزا صاحب کے بیٹے نے کہا کہ نبی آخر الزمان نبی کریم صلی اللہ علیہ وسلم نہیں، کیونکہ ان کے زمانے کو کسی نے آخری زمانہ قرار نہیں دیا، بلکہ مسیح موعود کا جو زمانہ ہے یہ آخری زمانہ ہے، یہ ہے نبی آخر الزمان. اور یہ وہ اصطلاح ہے جو مرزا صاحب کے دور میں بھی مولوی محمد علی کے ریویو آف ریلیجن وغیرہ میں یہ دوبارہ ریپیٹ کر رہے ہیں. میں اپنے لفظوں میں بیان کر رہا ہوں، اپنے لفظوں میں، میں اوپر سے دیکھ کر نہیں پڑھ رہا، وہ میں رکھ دیا موبائل سے. اچھا آگے کر لینا ان کو. میں کہہ رہا ہوں انہوں نے یہ کہا کہ نبی کریم صلی اللہ علیہ وسلم نبی آخر الزمان نہیں ہے. میں نے ان سے پوچھا آپ 3 لوگوں سے، آپ نے کہا بالکل ہمارے خلیفہ نے صحیح لکھا ہے. اب جب مرزا صاحب کی تحریریں دیکھی ہیں اب آپ کی چیخیں نکل رہی ہیں. آپ کو کسی نے یہ نہیں ٹروتھ سیکر بھائی، او بھائی ٹروتھ سیکر بھائی پلیز نہیں، ٹروتھ سیکر بھائی ایسے نہیں ہوتا. آپ ٹرسٹ کرتے ہیں، ایک دفعہ ان کو کمپلیٹ کر لینے دیں. پھر انہوں نے بات شروع کی تھی نا، انیشیٹ کی تھی. دیکھیں بات سنیں، جب وہ اپنی بات ہی کلیئر نہیں کر پا رہا، اس کا اعتراض ہی سمجھ نہیں آ رہا کیا وہ اعتراض کر بھائی آپ میرے خیال تھوڑا لیٹ آئے ہیں. ایک منٹ ہم جواب دینے بیٹھ جاتے ہیں، لیکن وہ آخری زمان جو ہے جواب دینا ان کو ان کی میں کہہ رہا ہوں گفتگو پوری کرنے دیں. انہوں نے جو بات کرنی ہے کر لینے دیں. ٹرسٹ کرے نا ذکر بھائی، ٹرسٹ تو کرے تھوڑا. کوئی ایسا دن نہیں. جواب دیا ہے، ٹی ایم ایس صاحب نے بھی جواب دیا ہے، وہ اس کے باوجود اعتراض کرتے بیٹھا ہوا ہے. 2-3 دفعہ اس نے نہیں، اس کو کر لینے دیں. ایک دفعہ اس کو لاسٹ ٹرن دے تو لینے تو دیں. پھر اس کے بعد ایک منٹ میں نے جواب دینا، پھر آپ گفتگو کرتے رہنا جو بھی پھر اعتراض کریں تو کوئی ایسا کریں، گفتگو کمپلیٹ کریں. کوئی ایسا دن نہیں، کوئی ایسی براڈ نہیں جس براڈ پر آپ کی آپس میں لڑائی نہیں شروع ہو جاتی. 2 منٹ بعد آپ آپس میں، وہ ہماری تو بات سن لو پھر آپس میں لڑ لینا یار. ایک تو ان کے جو ہر وقت دورے جو پڑھتے رہتے ہیں نا، ان کو اتنی سخت نفرت ہے نا احمدیوں کے ساتھ. بات کیا ہو رہی ہوتی ہے اور کیا الزام بازی شروع ہو جاتی ہے. جو بات ہے اس پہ واپس آئیں. الزام آپ کا ہے کیا؟ مجھے سمجھ نہیں آ رہی ابھی تک، اس کو کیسے سمجھا ہی نہیں پائے آپ. اس میں اعتراض کیا ہے؟ ان کا اعتراض یہ ہے کہ حضرت مسیح موعود علیہ السلام نے نبی کریم کو آخر زمان کہا ہے، جبکہ خلیفۃ المسیح ثانی نے حضرت مسیح موعود علیہ السلام کو کہا. یہ ان کا اعتراض ہے. یہ دونوں چیزوں میں تضاد ہے. ان کو کر لینے دے بات یار، ان کو بات کر لینے دے. یہ ان کا اعتراض ہے، ہمارا نہیں ہے. وہ ایک روحانی طور پہ بات ہو رہی ہے. یار کلیئر نہیں کرنا، کلیئر نہیں کرنا پیارے بھائی. ٹروتھ سیکر بھائی آپ نے جواب نہیں دینا تھا نا، جواب دینا ہی نہیں ہے. کس طرح یہ مسخروں کی طرح شروع ہو گیا. اب مسخرہ دیکھ لیتے ہیں، عوام دیکھ لیتی ہے کہ کون سا مسخرہ ہے. سنو آرام سے. میری طبیعت خراب ہے. ٹروتھ سیکر بھائی ان کو کر لینے دیں. آپ
थोड़ा सा हौसला रखें इनको। अब आपने नहीं तजाद है नहीं है, वो दूर कर देते हैं अभी सैफ अहमदिया साहब, आप सुन हाँ लें जी करें नजीर साहब दोबारा आप अपनी गुफ्तगू शुरू करें। भाई जवाब हमने देना है, तुम्हें क्या तकलीफ है? जो जवाब हमने देना है वो तुमने लेना है, वो एक्सेप्ट करना है। ये नहीं मसरूफ बोलना शुरू कर दो। मेरे बंदे ने गुफ्तगू के दौरान कोई लफ्ज ऐसा बोलिया है जेड़ा तौहीन अमेज है या गाली दे मुतरादफ है, वो लफ्ज पहले सही कर लीजिए तो फिर गुफ्तगू जारी रहे। कोई ऐसा लफ्ज आया है? मस्खरों की तरह शुरू हो गया ये। इसको जवाब दिया है, एक बात समझाइए, फौरन मस्खरों की तरह ऐसा तो इस तरह की तो इसकी अखलाक है, लामा बनता फिरता है हर जगह। इसने अगर जवाब देना है, जो जवाब हम देंगे वो जवाब सुने और बात को खत्म करे। अपनी हाशिया राय शुरू कर देना, फिर मस्खरापन शुरू कर देना, फिर ये क्या जवाब दे, ये जाएंगे। मेरा ख्याल आगे से सवाल है सैनी साहब, हाँ, सबसे पहले मेरा ख्याल है मस्खरा हटा दें। मस्खरे का लफ्ज किसने बोला है वो हटा दें, और सैनी फिर साहब। उसके बाद हाशिया हटा दें, फिर हाशिए के अंदर वाली जो तारीर है वो पढ़े। ये जो तारीर आप पढ़ रहे हैं इसमें हाशिए वाली तारीर ना पढ़े। इसमें कोई हाशिए की है तारीर अल्लामा साहब? नहीं, जो आप पढ़ रहे हैं इस किताब में हाशिया दर हाशिया तो नहीं लगा हुआ कहीं? कोई भी नहीं। अगर नहीं है तो फिर ठीक है, अगर हाशिया हो तो हाशिया नहीं पढ़ना ताकि हाशिया राई ना हो। और दूसरी बात यह है कि इसमें कोई लफ्ज मस्खरे का तो नहीं आया दरमियान में? है जी? नहीं, अब फिर सत्य खैरन फिर बाकी गुफ्तगू करो, ठीक हो गया काम। माशाल्लाह, लो मसला हल हो गया। सैनी साहब जी मैं क्या है कि मेरी गल की फिर इन्होंने गुस्सा ला जाना। तो स्पीकर साहब ने कहो कि वो अल्फाज इस्तेमाल करन ਜਿਹੜੇ ਆਪਣੇ ਵਾਸਤੇ ਜਾਂ ਆਪਣੇ ਅਕਾਬਰੀਨ ਵਾਸਤੇ ਜਿਹੜਾ ਹੈ ਨਾ ਉਹ ਪਸੰਦ ਕਰਦੇ ਨੇ। ਇੱਕ ਗੱਲ ਹੋਣ ਲੱਗੀ ਹੈ ਤੇ ਬਾਰ-ਬਾਰ ਜਿਹੜੇ ਗਲਤ ਅਲਫਾਜ਼ ਇਸਤੇਮਾਲ ਕਰ ਰਹੇ ਨੇ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕਹੋ ਕਿ ਇਹ ਨਾ ਕਰਨ ਤੇ ਤੂੰ ਤੜਾਕ ਕਰਕੇ ਵੀ ਜਿਹੜੀ ਗੱਲ ਕਰ ਰਹੇ ਨੇ ਨਾ ਸਪੀਕਰ ਸਾਹਿਬ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਸਮਝਾ ਦਿਓ। ਫਿਰ ਇਹ ਨਾ ਹੋਵੇ ਕਿ ਬਾਅਦ ਵਿੱਚ ਫਿਰ ਇਹ ਕਹਿਣ ਕਿ ਸਾਡੀ ਜਿਹੜੀ ਗੁस्ताखी हो गई। उनको भी कहो ना, उनको भी कहो कि वो एक मिनट सैनी साहब मेरे बारे में कहा है, मैं उसका जवाब दे देता हूँ। उनको भी कहो, अहमद नज़ीर अंकल को भी कहो कि हमसे इतराज क्लियर तौर पे बताएं, उसका जवाब लें, जो जवाब हम दे दें उसको रिपीट ना करें, और फिर आगे से हंसी मजाक, हंसी ठट्टा और इस तरह की जो चीजें हैं वो उनको सूट नहीं करती। अगर वो इस तरह की बातें करेंगे तो फिर लोग आगे से इनको उसी तरह ही समझेंगे ना, सिंपल सी बात है। और फिर एक बात को रिपीट ना करें बार बार। तो तुम इधर बैठ के क्या कर रहे हो? 1 घंटा हो गया, तुम बार बार बात को रिपीट कर रहे हो, तुम क्या कर रहे हो? 3 बार कौन सा जवाब तुम दे रहे हो? मैंने जो रिक्वेस्ट किया वो गलत। नीचे 100 से ज्यादा बंदा जो है वो लिख चुका है कि यार इस बंदे का मुंह बंद करवाएं। बार बार जो है वही बात कर रहा है, बार बार वही बात कर रहा है। तुम भी तो वही कर रहे हो। जो इन्होंने बताया कि एतराज क्लियर होना चाहिए। वाले मोड़ पे आ रहे हो ना अल्लामा साहब जो नहीं, तुम 1 घंटा हो गया है कि तुम इधर बैठ के जो है वो बातें कर रहे हो कि ये वो तू तड़ाक मस्खरापन जलालत और ये वो। तो अगर यही बात तुम्हें कहें तो क्या महसूस होगा तुम्हें? जो रिक्वेस्ट किया वो गलत किया। नहीं, ये जो तुम बात कर रहे हो रिक्वेस्ट की है, अभी तुम रिक्वेस्ट पे आ गए हो। पहले तुम जो है वो तू तड़ाक पे चले गए। जो मैं कह रहा हूँ वो अभी जो मैं कह रहा हूँ कि एक बात इतराज क्लियर कट बंदा बता ना पाए, घंटा उसे हो गया है और वो इतराज नहीं बता पा रहा। उन्होंने 20 मरतबा बताया, ये अभी राणा साहब ने भी आके बताया, तुम्हें समझ नहीं आ रही? एक मिनट ना, हुसैनी साहब अभी किसी जो अली वाला साहब को है कि ये तो फिर झगड़ा खत्म हो गया। अगर इतराज बता ही नहीं पाया बंदा तो फिर तो कोई झगड़ा है ही नहीं, फिर तो कोई नाराजगी वाली बात। उसके बाद जब हम जवाब दें, जब एतराज ही कोई नहीं तो जवाब देने का क्या मतलब है? ये नहीं समझ आई। जब एतराज को बता ही नहीं पाया, यही बात तो सबसे पहले है ना, कि किसी आदमी ने जवाब जो एतराज है वो कर ही नहीं पाया तो जवाब किस चीज का दिया? भाई मैं एक बात अर्ज करूं अगर इजाजत दें 30 सेकंड में। बिल्कुल राणा साहब, तो मेरी तबीयत भी बड़ी खराब है, प्लीज मत रखिएगा। मेरे जिस्म में भी काफी दर्द है और लेटा हुआ हूँ। राणा साहब, बात ये है कि हज़रत मसीह मौऊद अलैहिस्सलाम की जो तहरीरें हैं ना वो हमारे लिए हुज्जत है, सीधी सी बात है। हाँ जी, हज़रत मसीह मौऊद अलैहिस्सलाम की तहरीरें हमारे लिए हुज्जत है। सुभान अल्लाह, बहुत
ہم اس پہ اسٹک کریں گے. اگر ان کو اعتراض نظر آتا بھی ہے تو فابے ہے، نو پرابلم، آنے دیں. ہم اس کی صفائی، رانا ہم صاحب ڈیفینڈ آپ نے بات نکھیڑ دی ہے، بہت خلیفۃ المسیح ثانی کی تحریر ساتھ لے آتے ہیں. حالانکہ مجھے لیٹ می فنش یار پلیز، ان کو اعتراض ہی نہیں پتا لیٹ می کہ کیا فنش ہے. 30 سیکنڈ پلیز. اپنے بھائی نہیں بولنے دیتے، میرا گلا پہلے خراب ہے، بولنے دے پلیز. اگر یہ کوئی کمپیریزن کرتے ہیں نا حسینی صاحب اس تحریر کا اس کے ساتھ، ہمیں تو پتا ہے کہ کوئی تضاد نہیں ہے، کیونکہ وہ اس کی ایکسپلینیشن ہے آگے ان چیزوں کی. ٹھیک ہے، ہمیں یہ چیز پتا ہے کہ انہوں نے ایک اور ایڈوانس موڈ میں یا کس لحاظ سے وہ چیزیں لکھی ہیں، ہم تو سمجھتے ہیں. مرزا صاحب نے نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کو نبی آخر الزمان فرمایا ہے، جی جی، اور اپنے آپ کو نبی آخر الزمان نہیں کہا. نہیں یہی کہا، ہے نا بات. بالکل درست ہے بات. ہاں، یہ اسی پہ بات ہم نے رانا اسٹک صاحب رہنا نے ہے، ویری مچ کلیئر کر دی ہے اسی پہ ہم نے اسٹک رہنا ہے. اب سن لے، لاسٹ بات کہ سن جو لے، اسی پہ اسٹک کلام رہنا ہے. مرزا صاحب کا ہے یار حسینی بھائی 10 اس میں سیکنڈ میں اسٹک رہنا. کمپلیٹ تو کر لیں دیں یار، خدا کا واسطہ میں کہتا ہوں بات پلیز مجھے کمپلیٹ کر لینے دیں، میں چپ ہو معترض جاؤں ہے، گا اس کو اپنے یار. اعتراض کا نہیں پتا، اور حسینی صاحب پھر اس کو ایک غلط دس اینگل دے سیکنڈ دیتے ہیں. صاحب یار، 10 سیکنڈ لیکن دے رانا دیں. صاحب جیسے یہ آپ کو سمجھا رہے ہیں نا ٹوفیق صاحب، دو لوگ، ایک یہ تو احمدی ان موقف کا سمجھا رہے ہیں آپ کو، ان سے ہمیں آپ سمجھ لیں ٹوفیق صاحب کہ مجھے ہمیں صرف خیال 10 ہے. سیکنڈ دے دیں پلیز. بھائی وہ حسینی صاحب کی جو حسینی صاحب آپ سے جو سوال بات کر رہے ہیں اس کا آپ نے واضح جواب کر نہیں دینا. دیتے ہیں نا وہ. جو آپ نے میں دے دوں گا، مجھے 10 سیکنڈ، میرے فکرہ منہ میں رہتا ہے، کمپلیٹ نہیں کرنے دیتے. جی جی کریں. میں آپ کو بنیادی اصول بتا رہا ہوں کہ اگر کسی کو خلفاء کی بات اور اس میں تضاد نظر آتا ہے، پہلی بات یہ ہے کہ ہم وی آر ناٹ ہیئر ٹو ڈیفینڈ دیٹ. بیسیکلی اگر کرنا چاہتے ہیں تو ہمیں پتہ ہے اس میں تضاد نہیں ہے، کیونکہ ہم ایڈوانس ان چیزوں کو جانتے ہیں. تو لیکن پھر بھی اگر آپ بحث کرنا چاہتے ہیں تو ایک بار بتا دیں، پھر بس خاموش ہو جائیں. لیکن اول اگر پھر بھی آپ کو سمجھ نہیں آ رہی بات، تو ہم یہی کہیں گے کہ حضرت مسیح موعود علیہ السلام کی بات کے ساتھ ہم جائیں گے. ٹھیک ہے. اچھا، بات اصل میں یہ ہے رانا صاحب، اب 60 سیکنڈ صرف خاموش. میں نے یہ نہیں کہا کہ یہ تضاد ہے، میں نے بات ایسے شروع کی ہے کہ یہ تحریر جو بشیر الدین محمود احمد صاحب کی ہے، آپ اس سے متفق ہیں؟ انہوں نے کہا ہم متفق ہیں، بلکہ انہوں نے مجھے بھی قائل کرنے کی کوشش کی اور کہا کہ جب عیسیٰ علیہ السلام آئیں گے تو کیا آپ ان کو نبی آخر الزمان کہو گے کہ نبی پاک کو کہو گے؟ آخر الزمان نبی تو عیسیٰ علیہ السلام ہی ہوں گے نا، زمانے کے لحاظ سے تو آخری وہی ہے نا. پکا کر کے، ہاں جی، پکا کر کے میں نے ان کو اس تحریر پر پھر مرزا صاحب کی تحریر رکھی ہے. نہیں، یہ جب حاشیہ مرزا سے نہیں ہوا. او یار چپ کر جا، میں نے 60 سیکنڈ دے وچ 30 اس میں میرا سیکنڈ خیال ہے حاشیہ نہ ہی نکال دیں، باقی ٹھیک ہے کام. ہاں یہ کہہ دینا اپنی طرف سے. میں 30 سیکنڈ بولیا تے اے وچ بول پیا، میں 60 سیکنڈ منگے سا. اتنی بات ہمیں واضح کر دیں کہ کیا آپ کو اختلاف نظر آ رہا ہے، وہ جے کلیئر چپ کر کے سن لے گا تو پتہ لگے گا 60 سیکنڈ کوئی کیڑے 60 سیکنڈ جنہیں تو بولیا نہیں ہے. اصل علامہ صاحب تہاڈی گل واضح نہیں ہے، تسی کدھر اگر واضح کر دیو نا گل تے پھر کام ہو جانا ٹھیک. کس طرح واضح کرا جب چپ ہی نہیں کر کے سن دے، میں کس طرح واضح کرا؟ بھائی رانا راشد صاحب، میں یہ عرض کر رہا ہوں، انہوں نے اس تحریر کو اون کر کے، اس کو مان کے، پسند کر کے، درست قرار دے کر میرا گریبان جب پکڑ لیا تو میں نے مرزا صاحب کی تحریریں رکھی ان کے آگے. اب ان کے لیے مصیبت یہ ہے کہ اب یہ نہیں کہہ سکتے. مصیبت یہ ہے، اب یہ بتائیں کہ کیا مسئلہ کیا ہے، یہ بتائیں. مسئلہ یہ ہے کہ میری سن لیں بات، مسئلہ یہ ہے کہ اس تحریر میں جو بات لکھی ہوئی ہے کہ نبی کریم صلی اللہ علیہ وسلم نبی آخر الزمان نہیں ہے، آپ نے اس کو مان لیا کہ نہیں مانا تھا؟ کس لحاظ سے نہیں ہے؟ لحاظ اس کوئی بھی نہیں، اس وقت لحاظ اس کوئی نہیں، لحاظ اس وقت نہیں تھا، اس وقت بے لحاظ تھے آپ، اس وقت آپ بے لحاظ تھے. سب نے صاحب آپ اس وقت موجود تھے ویسے جب انہوں نے یہ بات کی تھی؟ ہاں جی، تساں ترما نے ہاتھ کھڑے کیتے، ٹی احمد نے تے تساں ترما نے، صاحب آپ اس وقت تھے؟ تیناں نے ہاتھ کھڑے کیتے نے، صرف رانا صاحب نے ایک منٹ نذیر بھائی ان سے تو پوچھ لیں گے آپ اس وقت تھے کہ نہیں؟ او یار تھے نا، اسی کے روٹی نو چوچی کہنے ہیں، یہ بھی اتھے ہی سی. تھے صرف رانا صاحب نو کاس چڑی ہے، تسی بولتے رہے یار انہوں گل تے کر لیں دو. یہ پتہ نہیں کیا بس جو ہے نا، ان کو سمپل سی بات ہے کہ
मैं उस वक्त फोन कॉल पे चला गया था, लेकिन थोड़ी बहुत बात मैंने सुनी थी। कम पै गए। लेकिन हाँ बात जी, ये आप है, मौजूद नहीं थे, तो उनका ये कहना है कि आपने ये बात तस्लीम की थी हज़रत मुस्लिम मौद अलैहिस्सलाम की, आपने तस्लीम की थी? मैं तो मेरी तो बात ही नहीं हुई, मैं तो फोन कॉल पे चला हाँ, गया था। आपकी बात नहीं हुई, तो मतलब वो हमसे पूछ रहे हैं कि आप लोगों ने बात यही तो तस्लीम की मैं थी कि कह रहा हूँ नहीं? ना सैफ अहमद भाई, यही तो मैं कह रहा हूँ कि उस वक्त से अपने अहमदियों को पे हाँ जी, वो अभी देखें टू सीकर, मैं कह रहा हूँ कि इनको कर लेने देना यार, उनको कर लेने दे, कोई नया कोई इससे क्या हो जाएगा अगर वो अपनी बात तमस्खुर के साथ कर लें, या वो हंसी कर लें, या मजाक कर लें, या कुछ इकट्ठा कर लें, तो इससे क्या हो जाएगा कि असूल मैंने आपको हमारा बता स्टेटस दिया। गिर जाएगा, या क्या दोबारा हम कहीं मुंह दिखाने के काबिल नहीं रहेंगे, क्या बात हो जाएगी? मैं सिर्फ मसला हल कर देता हूँ। मैं सिर्फ ये कह रहा हूँ, मेरी इरिटेशन ये है कि उस वक्त से ये एक्सप्लेन नहीं कर पा रहे, और हम लोग जवाब भी दे रहे हैं और ये जवाब सुन नहीं रहे। सिंपल सी बात ये है कि जो इस लिहाज से ये समझ रहे हैं कि नबी आखिर ज़मां, ठीक है, वो बात उस तरह नहीं हो रही। वहाँ पे आगे खातमुन नबीयीन, आखिरी नबी का भी जिक्र है। जो ये समझे हैं, वैसे वो बात है ही नहीं। ये समझे हैं हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की नबूवत क़यामत तक कायम है। अब आखिरी ज़माने में जो फिजिकली आएगा, अगर ये बात हो रही हो कि आखिरी ज़माने में फिजिकली जो आएगा वो उनका गुलाम आएगा, जिनके, जबकि ये लोग ये मानते हैं कि किसी और, ये देखें, अभी आप एक्सप्लेनेशन पे चले गए नहीं, ना। मैं एक्सप्लेनेशन, मैं सिर्फ ये कह रहा हूं एक्सप्लेनेशन ना, मोड में आप चले गए। एक्सप्लेनेशन मोड मोतरिज में के नहीं, मेरी एतराज, बात तो सुने ना, देखिए मेरी बात, मेरी एक मिनट तो रुक जाना, सीकर भाई, एक मोतरिज मिनट। का जो एतराज है ना, उसका पहले हम लोगों ने हल किया, जवाब दिया। अब ये एक नई बात पिच करने लगे थे, तो फिर आपने बात इधर उधर कर मैं नई पिच नहीं करने लगा था, मैं सिंपल ये कह रहा इनको कर हूं, लेने दे, जो भी करते नहीं हैं इनको कर लेने दे फिर। अच्छा, मैं म्यूट लगाता हूँ, देना जवाब कर लेने आपने दें, दिया। लेकिन ये आखिरी ज़मां का जो लफ्ज कह रहे हैं, गलत बात हमारे साथ एसोसिएट कर रहे हैं। वो बात हम उस तरह नहीं ले रहे जिस तरह ये कह रहे हैं। अच्छा देखिए, दो बातें होती हैं। देखिए, दो तरीके से जवाब दिया जाता है। पहले कि अगर नबी के कौल के खिलाफ कोई बात आ जाए, तो उसके अंदर पहला तो तर्ज अमल ये होता है कि किसी तरीके से तत्वीक पैदा की जाती है। दूसरा तर्ज अमल ये होता है कि वो जो अगर तत्वीक ना पैदा हो तो फिर बात को रद्द कर दिया जाता है। नहीं, ठीक है सैफ अहमद भाई, मेरी बात समझो। ठीक है, लेकिन अभी ये इनको बात ही नहीं कर, ये बात ही नहीं मेरी हो बात पा रही कि वो क्या बात करना चाह रहे हैं। देना, पहले अपना इतराज तो बता दे कि वो आखिरी ज़मां से क्या समझा है। जब वो सिंपल सी बात आखिरी ज़मां से जो वो बात समझा है वो हमें बताएगा, और हम कहेंगे कि नहीं हम ऐसे नहीं लेते, तो मामला वहां पे खत्म है। आगे से हम एक्सप्लेन, मैं सिर्फ ये बात कर रहा हूं। अच्छा तो सीकर भाई, आप इनसे फिर गुफ्तगू करें तो मेरा ख्याल है ये बेहतर रहेगा। सैफ अहमद साहब, ਤੁਸੀਂ ਉਸ ਵੇ ਕੀ ਜਵਾਬ ਦਿੱਤਾ ਸੀ ਇਹ ਤहरीर ਨੂੰ ਸੁਣ के? अब मैं मुझसे बात करनी है या टू सीकर साहब से बात नहीं, आपसे नहीं, अच्छा, फिर टू सीकर भाई इजाजत दें मुझे। यार सैफ अहमद भाई, मैं आपको यही रिक्वेस्ट करूंगा कि जब वो अपना इतराज ही नहीं क्लियर कर पा रहे, वो आखिरी ज़मां के लफ्ज को कुछ और ले रहे हैं, ठीक है, जिस तरह हम ले रहे हैं उस तरह वो नहीं ले रहे। पहले उनको क्लियर कट बताने तो दें कि वो आखिरी ज़मां को क्या ले रहे हैं। जब वो ले ही गलत रहे हैं तो सिंपल सा उसका जवाब होता है कि ये आप समझे ही गलत हैं, ये ऐसे हम लेते ही नहीं, बात खत्म। आगे से एक्सप्लेन करना कि हम क्या कर रहे हैं क्या नहीं कर रहे, वो आपके ख्याल में हमसे समझ नहीं आए हुए। पहले वो अपना इल्ज़ाम तो क्लियर कर लें, पहले वो बता तो दे कि उनको इतराज़ है क्या। जो वो इतराज़ बताएंगे हम कहेंगे कि ये तो साबित ही नहीं होता, तो फिर आगे जाने की जरूरत ही क्या है। ठीक। अच्छा सैफ अहमद साहब, जिस वेले मैं तहरीर आपके सामने रखी है, जब आपने उस वक्त क्या इरशाद फरमाया था? मैंने इस तहरीर का इनकार नहीं किया। अहमदियत भाई, अजीम भट्ट साहब ने ऑलरेडी मेरे होते हुए, अजीम भट्ट साहब आए थे, सीकर साहब उनको बात कर लेने देना, वो आप सैफ अहमद से बात करना चाह रहे हैं, आप क्यों बीच में आ रहे हैं बार बार? सैफ अहमदियत भाई आपको बता रहा हूं, अपना म्यूट लगाएं, उनको बात करने दें। कि इसका एक जवाब भट्ट साहब ने सीकर साहब म्यूट लगाएं, उनको बात करने दें, आप बीच में क्यों आ रहे हैं बार बार? वो आपसे बात ही नहीं कर रहे, आपको बुला ही नहीं रहे, वो कह रहे हैं सैफ अहमद से बात करनी है, तो आप क्यों आ रहे हैं बीच में? ये अपना इतराज ही नहीं क्लियर कर पा रहे। सीकर साहब, इतराज क्या है, आप क्यों? सीकर साहब म्यूट लगाएं, सीकर साहब म्यूट लगाएं, उनको बात करने दें, बीच में ना आए। मैं ये कह रहा हूँ सैफ अहमद साहब, जब ये तहरीर मैंने आपके सामने रखी तो आपने जो बात कही थी दोबारा दोहरा सकते हैं?
ہاں جی، میں نے جو آپ کو جواب دیا تھا نا پچھلے ٹرم میں تفصیل کے ساتھ کہ حضرت مسلم موعود علیہ الصلوۃ والسلام کی کیا آخر زمان سے مطلب ہے اور مسیح موعود علیہ الصلوۃ والسلام نے کیا مطلب لیا ہے، وہ میں نے آپ کو پچھلے ٹرم میں بتا دیا تھا، ایکسپلین کر دیا تھا. آپ کا اس کے اوپر کوئی اشکال ہونے لگا تھا، پھر کوئی بات آ گئی تھی بیچ میں، ایسے احمدیت اس کے صاحب اوپر جب آپ کو میں کوئی اعتراض ہے تو اس پہ آپ اعتراض کریں. ہاں سنیں، جب میں نے یہ تحریر خطبات محمود جلد 8 صفحہ 550 کہہ کے آپ کے سامنے لگائی تھی، پڑھ کے سنائی تھی، اس وقت آپ نے اس پر کیا کمنٹ کیا تھا؟ صرف وہ جی میں کمنٹ نے اس دہرا بات کو تسلیم کیا تھا. جی میں نے اس بات کو تسلیم کیا تھا. تسلیم کن ابھی بھی لفظوں میں سے اس کیا بات کو تھا؟ تسلیم کیا ہے اور پچھلے ٹرم میں بھی میں نے تسلیم کیا تھا، اور کن اس کے لفظوں بعد سے؟ میں نے آپ وہ کو لفظ دہرا دیجیے. جواب جو میں نے آپ کو پچھلے ٹرم میں جواب دیا تھا نا، اس میں بھی میں نے تسلیم کیا اور جن اس کی لفظوں سے ایکسپلینیشن آپ کو تسلیم کیا بیان تھا کی. وہ لفظ دہرا دیں. جی وہ آپ لفظ کو دہرا یاد دیں. ہے تو آپ دہرا دیں، تاکہ اگر جو میرے ذہن میں ہوں گے پھر میں آپ کو بتا دوں گا. ہاں میں نے کہیں بھی اس تحریر کا رد نہیں کیا. اچھا ٹھیک، اب سنیں میں بتاتا ہوں آپ نے کن لفظوں سے، بیچ میں نہیں ٹوکنا جی کیونکہ میں ریکارڈنگ نہیں ہوئی پڑی ہے ٹوکتا. آپ کی. آپ نے یہ کہا تھا جی کہ وہ یہ کرتے رہیں بالکل جو ریکارڈنگ. کچھ ہمارے خلیفہ صاحب نے لکھا ہے ٹھیک لکھا ہے، اس میں ہاں جی. کوئی غلط بات نہیں ہے. مسیح جو مرزا صاحب ہیں وہ نبی آخر الزمان ہیں، بلکہ آپ نے کہا کہ جب عیسیٰ علیہ السلام آئیں گے تو آپ بھی تو یہی مانتے ہیں. میں نے کہا یار ہاں ہم جی. جو مانتے، یار بیچ میں نہ کھولیں مائک، میں نے آپ کو کہا ہے مائک میوٹ کرنے، ایک میں 40 سیکنڈ تو بولنے دے خاموشی سے مجھے. بول نہیں رہا، میں تسلیم کر رہا ہوں آپ کی بات. نہیں میوٹ کر کے سن لینا ذرا بیچ میں، کم از کم جو اگر نہیں میوٹ کرتے شرم آتی ہے تو بولیں تو نا. میں نے یہ کہا کہ بھائی آپ ہمارا تو نہ عقیدہ بتائیں کہ ہم عیسیٰ علیہ السلام جب آئیں گے تو ہم بھی ان کو نبی آخر الزمان مانتے ہوں گے، یہ تو نہ ظلم کریں. آپ نے کہا نہیں ایسے ہی ہوگا، جب عیسیٰ علیہ السلام آئیں گے نا تو آپ بھی تو ان کو نبی آخر الزمان. میں نے کہا یار نبی پاک کے لیے نبی آخر الزمان. پھر میں نے حدیث بھی سنائی کہ نبی علیہ السلام نے فرمایا کہ میں اور قیامت یوں ہے. کیا بات شروع ہو گئی ہے اب؟ پھر وہی مسئلہ ہے، پھر روٹیشن میں آپ نے یہ کہا تھا، اس نے اور یہ تھرو سیکر میوٹ لا لا، میوٹ لانا یا نہیں؟ میوٹ لا، گل ہون لگی تو بندے تنوں کسے بلایا ہے؟ اعتراض تھرو ہی نہیں سیکر تنوں بتا کسے پا بلایا رہے ہے؟ میوٹ لا یار، چپ کیا کر کے بات میوٹ کرنی لا. ہے. تھرو وہ پھر سیکر اس نے میوٹ یہ لا، کہا انہاں تھا نوں گل کرن دے. میوٹ لا وچ نہ، میوٹ لا انہاں نوں گل کرن دے. سمپل دو سیف بندیاں دی گل احمد ہون بھائی، لگی، انہاں نوں کرن آپ دے وچ نہ. کیوں یہ اس کو تھرو اپنا الزام سیکر تو میوٹ ایکسپلین لا کرنے لا، دیں، بہتر اس کا ہے یہ اعتراض میوٹ ہے لا لا، کیا، دو وہ بندیاں نوں آخری گل زبان کرن سے دے، سمجھا رولا نہ کیا پا. ہے. تھرو سیکر انہاں نوں گل کرن دے، رولا نہ اس پا. وقت سے بات آپ سے کیا کر رہا ہے، اس تھرو وقت آپ نے سیکر کیا کہا میوٹ تھا، لا، اس وقت میوٹ آپ نے لا. کیا کہا تھا، یہ تھرو ریکارڈنگ سیکر وہ میوٹ لا، ریکارڈنگ انہاں نوں گل کرن دے، گل کرن دے وچ نہ، انہاں نوں گل کرن دے. میوٹ لا پلیز. میں یہ کہہ رہا ہوں کہ سیف احمدیت صاحب نے مجھے یہ کہا کہ یہ بات صحیح لکھی ہوئی ہے، اور نبی کریم صلی اللہ علیہ چھوڑ دینا وسلم. سیف احمدیت صاحب نے کیا کہا، چھوڑ دیں اس بات کو، سیکر میوٹ لا، انہاں پہلے دو بندیاں اپنا دی گل ہون اعتراض لگی، کیوں کلیئر بچ میں کریں. جامنا پہ یار بار بار؟ دو بندیاں دی عامر گل صاحب ہون میں لگی، ابھی اسی تے بھی بات بیٹھے کو ہیں. نہیں سمجھ اجے میں. تک اتھے ہی پھسے ہو یار. او کوئی کی یار ہو گیا بس کہ یار تھرو سیکر نوں سمجھا یار، گل نہیں کرن دینا، یار؟ فٹافٹ ڈال دینا. ٹروت سیکر یار، سمجھ جا یار. سمجھ جا یار. سمجھ بھی میوٹ جا. لا. لاما صاحب نو گل انہیں لانگڑی پا لی ہے، تانوں دوواں نوں تے ہن تسی پھس گئے تے تسی بولی جاندے پیو کافرو زندیقو. ہن گل سنو، ایسے کافر زندیق کو گل ہی نہیں سنتے یار. پورے مسلماناں نوں تسی بیوقوف بنایا ہے، بھولیا بھالیا نوں. گل سنو لامے دی. لاما جی گل کرو جی. یار بات یہ ہے جمیل صاحب کہ سیف احمدیت صاحب نے اس وقت یہ تحریر دیکھ کر کہا کہ بالکل ہمارا یہی موقع. پھر میں نے ان کے علاوہ بھی 2-3 بندوں کے اور ہاتھ کھڑے کروائے کہ بھئی آپ بھی اس بات سے متفق ہیں کہ نبی کریم نبی آخر الزمان نہیں ہیں آپ کے نزدیک؟ انہوں نے کہا ہاں نبی کریم نہیں ہیں، نبی آخر الزمان ہمارے مرزا صاحب ہیں. جب پکے ہو گئے تو پھر میں نے مرزا صاحب کی تحریر رکھی. جب مرزا صاحب کی تحریر رکھی تو پھر آپ یہ کہتے نہیں اس لحاظ سے وہ بھی ہیں، یہ بھی ہیں، یہ اس لحاظ سے وہ کہنا چاہتے ہیں، وہ یہ کہنا چاہتے ہیں، وہ کہنا چاہتے ہیں. یار کیوں نہیں صاف کہتے کہ ہم نے جو بات صحیح سمجھی تھی وہ غلط نکلی، ہمارے مسیح موعود کے خلاف نکلی، ہم اس کو غلط سمجھتے ہیں اور اس سے برات کا اعلان کریں. یہ ہے سیدھا جواب، قولوا قولا سدیدا. لیکن لاما صاحب دو بات یہ ہے، میں آپ کی بات سمجھ گیا. یہ دونوں بچوں سے غلطی ہوئی ہے، ان کو میں جماعت سے باہر نکلوا دیتا ہوں.
ये बहुत बेवकूफियां मारते हैं। इस दफा माफ कर दो, अगली दफा कोई जवाब नहीं देंगे तुसी कोई जवाब मंगोगे भी तो देंगे नहीं। ते इन्हां नूं ना नादान जान के माफ कर दियो। ये तरीकाकार है वे तुसी ਜਿਹੜੇ ਹੋ ਨਾ ਜ਼ਿਆਦਾ ਤਬਲੀਗ ਕਰਦੇ ਹੋ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਦੀ। ਤੁਸੀਂ ਐਡੇ ਬੇਵਕੂਫ ਹੋ, ਤੁਸੀਂ ਸਮਝਦੇ ਨਹੀਂ ਪਏ ਗੱਲ ਕਿ ਜਿਹੜੀਆਂ ਗੱਲਾਂ ਦਾ ਨਹੀਂ ਵੀ ਪਤਾ ਸੀ ਭੋਲੇ ਭਾਲੇ ਮੁਸਲਮਾਨਾਂ ਨੂੰ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਵੀ ਮਜਬੂਰ ਕਰਦੇ ਪਏ ਹੋ ਕਿ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਪੜਨ। ਹੁਣ ਇੱਥੋਂ ਤੱਕ ਹੋ ਗਿਆ ਕਿ ਮਲਕ ਕੈਸਰ ਵੀ ਕਹਿੰਦਾ ਕਿ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਦਾ ਕੋਈ ਕਸੂਰ ਨਹੀਂ, ਇਹ ਖਲੀਫਾ ਸਾਨੀ ਨੇ ਇਹ ਪੈਂਚਰ ਲਾਇਆ ਕਿ ਉਹ ਨਬੀ ਨੇ, ਉਹ ਤਾਂ ਨਬੀ ਹੈ ਹੀ ਨਹੀਂ, ਉਹ ਤਾਂ ਬੜੇ ਚੰਗੇ ਹੀ ਬੰਦੇ ਨੇ। ਤੇ ਜਿਨੇ ਨਹੀਂ ਵੀ ਪਤਾ ਲੱਗਣਾ ਸੀ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗ ਗਿਆ। ਇਹ ਮਰਜ਼ਈਆਂ ਨੂੰ ਜੇ ਖਤਮ ਕਰਨਾ ਹੈ ਤੇ ਚੰਦਾ ਤੁਸੀਂ ਵੀ ਇਕੱਠਾ ਕਰਿਆ ਕਰੋ। ਜੇ ਰਸੂਲ ਅੱਲਾਹ ਦੇ ਦੀਨ ਨੂੰ ਬਚਾਣਾ ਜੇ ਨਾ ਤੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਬਰਾਬਰ ਦਾ ਚੰਦਾ ਇਕੱਠਾ ਕਰੋ, ਕਬਰਾਂ ਵੇਚੋ, ਵਸੀਤਾਂ ਕਰੋ, 1/10 ਲਵੋ, ਲੰਗਰ ਖੋਲੋ, ਇਬਾਦਤ ਗਾਹਾਂ ਬਣਾਓ, ਕੁਰਾਨ ਛਾਪੋ, ਸਾਰਾ ਕੁਝ ਤੁਹਾਨੂੰ ਕੋਈ ਅਦਰਵਾਈਜ਼ ਹੈ ਨਹੀਂ ਖਤਮ ਹੁੰਦੇ ਇਹ ਤੁਹਾਨੂੰ ਕੰਬਲ ਵਕਨਾ ਚੰਬਣਗੇ ਜੀ। ਅੱਛਾ, ਪਤਾ ਨਹੀਂ ਜਮੀਲ ਸਾਹਿਬ, ਗੱਲ ਇਹ ਹੈ ਕਿ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਤੁਸੀਂ ਇਹ ਪੇ ਕਹਿੰਦੇ ਹੋ ਨਾ ਵੀ ਇਹਨਾਂ ਦੋਵਾਂ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਮੈਂ ਜਮਾਤ ਚੋਂ ਅੱਜ ਕਢਾ ਦਿਆਂਗਾ, ਇਹਨਾਂ ਦਾ ਖਰਾਜ ਕਰ ਦਿਆਂਗਾ। ਅਸਲ ਦੇ ਵਿੱਚ ਤੁਸੀਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਇਹਦੀ ਬਜਾਏ ਜ਼ਿਆਦਾ ਜ਼ਰੂਰੀ ਇਹ ਵੇ ਕਿ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਇਹ ਟ੍ਰੇਨਿੰਗ ਦਿਓ ਕਿ ਕੋਈ ਐਸੀ ਬਰਾੜ ਨਹੀਂ, ਕੋਈ ਐਸਾ ਦਿਨ ਨਹੀਂ, ਕੋਈ ਐਸਾ ਪੈਰ ਨਹੀਂ ਜਿਸ ਵੇਲੇ ਪਹਿਲੇ ਪੈਰ ਵੀ ਤੇ ਪਿਛਲੇ ਪੈਰ ਵੀ, ਜਿਸ ਵੇਲੇ ਇਹ 3-4 ਬੰਦੇ ਤੁਹਾਡੇ ਇਕੱਠੇ ਹੁੰਦੇ ਨੇ ਨਾ, ਅੱਛਾ ਸਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰਦਿਆਂ ਆਪਸ ਗੁੱਬ ਘੁਸਣਾ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਜਾਂਦੇ ਨੇ। ਇਹ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਸਮਝਾਓ ਵੀ ਆਪਸ ਨਾਲ ਲੜਿਆ ਕਰੋ। ਗੱਲ ਦਾ ਜਵਾਬ ਇਹ ਜਿਹੜੇ ਸਾਰੇ ਨੇ ਪਹਿਲੇ ਘਰੋਂ ਲੜ ਕੇ ਆਉਂਦੇ ਨੇ ਆਪਣੀਆਂ ਬੁੜੀਆਂ ਨਾਲ, ਮੇਰੇ ਸਮੇਤ। ਉਹ ਫਿਰ ਉੱਥੋਂ ਜਿਹੜੇ ਥੱਕ ਜਾਂਦੇ ਨੇ ਤੇ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਚਲੋ ਅਲਾਮੇ ਨਾਲ ਲੜੀਏ। ਹੁਣ ਤੁਹਾਡੇ ਵਕਨਾ ਪੀਸਫੁਲ ਮਾਈਂਡਡ ਸਾਰਾ ਕੋਈ ਨਹੀਂ। ਤੁਸੀਂ ਤੇ ਬੁੱਢੀ ਪਾਕਿਸਤਾਨ ਛੱਡੀ ਹੈ, ਤੁਸੀਂ ਅਮਨ ਨਾਲ ਫਿਰਦੇ ਹੋ, ਸਾਡੀਆਂ ਬੁੱਢੀਆਂ ਸਾਡੇ ਨਾਲ ਨੇ, ਉਹ ਸਾਨੂੰ ਇਹਨਾਂ ਲੜਦੀਆਂ ਨੇ ਤੇ ਅਸੀਂ ਘਰੋਂ ਬਾਹਰ ਆ ਕੇ ਤੇ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਭਿੜ ਪੈਂਦੇ ਆ। ਇਹ ਵਜ੍ਹਾ ਜੇ ਤੇ ਇਹਨਾਂ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਨਾਦਾਨ ਜਾਣ ਕੇ ਮਾਫ ਕਰ ਦਿਆ ਕਰੋ, ਕੋਈ ਰਹਿਮ ਕਿਆ ਕਰੋ। ਨਹੀਂ ਮੈਂ ਰਸੂਲ ਅੱਲਾਹ ਨੇ ਕਿਹਾ ਬੁੱਢੀਆਂ, ਬੱਚੇ ਤੇ ਔਰਤਾਂ ਦੇ ਉੱਤੇ ਰਹਿਮ ਕਰਨਾ ਚਾਹੀਦਾ। ਮੈਂ ਤੇ ਖੁਦ ਸੈਣੀ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਪਰਸੋਂ ਪਿਆ ਕਹਿੰਦਾ ਸੀ, ਕਰੋ ਮਿਹਰਬਾਨੀ ਤੁਮ ਅਹਲੇ ਜ਼ਮੀਨ ਪਰ, ਖੁਦਾ ਮਿਹਰਬਾਨ ਹੋਗਾ ਅਰਸ਼ੇ ਬਰੀ ਪਰ। ਵਾਹ ਜੀ ਵਾਹ, ਮੈਂ कहता ਤਾਜਦਾਰੇ ਖਤਮੇ ਨਬੂਵਤ ਜ਼ਿੰਦਾਬਾਦ। ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਤੇ ਰਹਿਮ ਕਰ ਦਿਓ। ਇਹ ਹਰ 5 ਮਿੰਟ ਬਾਅਦ ਆਪਸ ਹੀ ਕਿਤੇ ਜਦੋਂ ਗਿਰੇ ਪੈਨ ਫੜ ਲੈਂਦੇ ਨੇ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਮਾਫ ਕਰ ਦਿਓ ਵਿਚਾਰਿਆਂ ਨੂੰ। ਇਹ ਜਦੋਂ ਵੱਡੇ ਹੋਣਗੇ ਤੇ ਠੀਕ ਹੋ ਜਾਣਗੇ। ਫਿਲਹਾਲ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਸਭ ਨੂੰ ਨਾ ਮੈਂ ਸੁਣਦਾ ਬਾਣਾ ਤਾਂ ਕਿ ਠੀਕ ਹੋ ਜਾਣ। ਵੱਡਿਆਂ ਹੋ ਕੇ ਨਾ ਬਹੁਤ ਵੱਡੇ ਮੁਬਲਗ ਅਹਿਮਦੀਅਤ ਬਣ ਜਾਣਾ ਮੈਨੂੰ ਪਤਾ। ਬਈ ਤੁਸੀਂ ਸਾਡੀਆਂ ਸੁਣਤਾਂ ਕਰਾਣੀਆਂ ਵੀ ਬੰਦ ਕਰ ਦਿੱਤੀਆਂ ਨੇ, ਹੁਣ ਕੀ ਕਰੀਏ? ਮੁੰਡਿਆਂ ਨੂੰ ਸੁਣਤਾਂ ਬਾਣਾ ਤੇ ਫਿਰ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਅਕਲ ਆ ਜਾਏਗੀ। ਨਿੱਕੇ ਨੇ ਅਸੀਂ ਨਹੀਂ, ਕਮ ਅਜ਼ ਕਮ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਇਹ ਕਵਰੋ ਕਿ ਇਹਨਾਂ ਦਾ ਨਾਮ ਹੈ ਰੱਖ ਦੇਣਾ ਲੁੱਲੀ ਕਾਟੇ। ਚਲੋ ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਇਹੋ ਜਿਹੀ ਗੱਲ ਖਬਰ ਖਤਮ ਹੋ ਗਈ ਕਿ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਨਬੀ ਆਖਰ ਜ਼ਮਾਨ ਹੈ ਨੇ, ਮੰਨ ਲਿਆ। ਫਿਰ ਮੈਂ ਕਿ ਸੁਣਤਾ ਬਾਣ ਵਾਲਾ ਕੰਮ ਜਿਹੜਾ ਹੈ ਤਹਿਰੀਰ ਵੇਖ ਕੇ ਤੇ ਮਸਲਾ ਬਣ ਗਿਆ। गुफ्तगू सारी जो है ना वो इधर से उधर हो गई, मजा नहीं आया बात का। ਸੁਣਤਾ ਬਾਣ ਵਾਲਾ ਕੰਮ ਜਿਹੜਾ ਹੈ ਇਹ ਪਾਕਿਸਤਾਨ ਵਿੱਚ ਨਾ ਕਰਿਓ, ਬਾਹਰ ਜਿੱਥੇ ਮਰਜ਼ੀ ਕਰੋ। ਇਹ ਨਾ ਹੋਵੇ ਉੱਥੇ ਇੱਥੇ ਯਹੂਦੀ ਡਾਕਟਰ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਲਾਏ ਨੇ ਬਾਹਰ ਬੋਰਡ ਕਿ ਮੁਸਲਮਾਨਾਂ ਨੇ ਅਗਰ ਸਰਕਮਸੀਜਨ ਕਰਾਣੀ ਹੈ ਤਾਂ ਮੇਰੇ ਕੋਲ ਆ ਜਾਓ ਜਾ। ਤੇ ਇਹ ਬੱਚੇ ਹੁਣ ਪਤਾ ਨਹੀਂ ਮੈਨੂੰ ਕਿੱਥੇ ਨੇ। ਬਾਹਰ ਵਾਲਾ ਲਾਮਾ ਸਾਹਿਬ ਨੇ ਪੰਗਾ ਨਾ ਲਿਆ ਕਰੋ ਯਾਰ, ਕਿਉਂ ਪੰਗਾ? ਅੱਜ ਇਹਨਾਂ ਨੇ बहुत ही बैड। अच्छा, एक मैं काफी देर से मैं एक तो आपस में लड़े। एक मैं बात करूंगा आमिर भाई कि ना तो मैं पहले इस बात का इनकार ही था कि इस जो तहरीर में जो बात लिखी है कि सही नहीं लिखी। फिर लगे जो चढ़न गड्डी और तेना जाना पिया तू कह दली अपना बार बार टोके सिर पे देना। तेरी मेहरबानी यार बच्चा, तू क्यों कत्ल होना काफिर से? नहीं, मुड़ जा यार, कोई मुड़ जा। मसला नहीं है। अगर ओ मेरे भरा मुड़ जाओ ना, पंगे ले ਇਹਨੂੰ ਨਾ। ਇਹ ਜਿਹੜਾ ਸਾਹਮਣੇ ਬੈਠਾ ਨਹੀਂ ਆ ਆਪਣਾ ਚੌਹਾਨ ਲੱਗਾ ਰਹਿੰਦੇ, ਕਦੋਂ ਸਾਡੇ ਖਲੀਫਿਆਂ ਦੇ ਉੱਤੇ ਆ ਜਾਏਗਾ ਸਮੋਸੇ ਪਕੌੜੇ ਇਹਨੂੰ ਲੱਗਾ ਰਹਿੰਦੇ। ਉਹਨੇ ਇੱਕ ਜਮੀਲ ਸਾਹਿਬ ਦੀ ਵੀਡੀਓ ਮੈਂ ਵੇਖੀ, ਉਹਦੇ ਚ ਜਮੀਲ ਸਾਹਿਬ ਦਾ ਦਿਲ ਕਰਦਾ ਕੰਨਾਂ ਨੂੰ ਟੱਕਰਾਂ ਮਾਰਾਂ। ਉਹ ਯਾਰ ਇਹ ਕਿਆ, ਉਹ ਸੱਚੇ ਉਹ ਜਿਹੜਾ ਕੀ ਨਾਮ ਸੀ, ਉਹ ਜਿਹੜਾ ਇੱਥੇ ਆਇਆ ਨਹੀਂ ਸੀ ਸੈਣੀ ਸਾਹਿਬ, ਕਾਸ਼ਫ ਰੱਬੀ ਸਾਹਿਬ, ਉਹਨਾਂ ਦੀ ਵਾਰੀ ਜਮੀਲ ਸਾਹਿਬ ਬੜੇ ਸੌੜੇ ਪਏ ਨੇ ਨਾ। ਕਿਹਾ ਉਹ ਯਾਰ ਇਹ ਕੈਸਾ ਬੰਦਾ, ਉਹ ਜਾ ਦਫਾ ਜਾ, ਉਹ ਚੱਲ ਦਫਾ ਜਾ, ਤੂੰ ਨਿਕਲ ਜਾ। ਇਹਨੂੰ ਵੀ ਹੁੰਦੀ ਆਖੋ ਜਮੀਲ ਸਾਹਿਬ ਦਫਾ ਜਾ, ਚੁੱਪ ਕਰ ਜਾ, ਦਫਾ ਹੋ ਜਾ। ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਐਸਾ ਕਰੈਕਟਰ ਪੇਸ਼ ਕਰਦੇ ਨੇ, ਐਸਾ ਗੱਲ ਨੂੰ ਵਾਜ਼ਿਹ ਕਰਦੇ ਨੇ, ਕੋਈ ਇਬਾਮ ਨਹੀਂ ਰਹਿਣ ਦਿੰਦੇ।
ਤੇ ਮੈਨੂੰ ਗੁਜਰਾਤ ਦੇ ਨੇ ਥੱਲੇ ਰਾਜਾ ਸਾਹਿਬ ਤੇ ਵੇਖੋ ਨਾ ਮੇਰਾ ਟਾਈਮ ਕਿੰਨਾ ਨੋਟ ਕੀਤੇ ਹੈ। ਉਹਨਾਂ ਮੈਨੂੰ ਦੱਸਿਆ ਕਿ 10 ਮਿੰਟ ਉੱਤੇ ਹੋ ਗਏ ਨੇ, ਦਫਾ ਹੋ ਜਾ ਤੂੰ ਛੱਡ ਦੇ, ਤੇਰੇ 10 ਵੱਜ ਕੇ 10 ਲਾ ਜੀ ਮੈਂ ਕਾਰ ਵਾਸ਼ ਵਿੱਚ ਵੜ ਗਿਆ ਵਾਂ ਤੇ ਅਬਈ ਹੁਣ ਕੋਈ ਨਾ ਲਾਮੇ ਨਾ ਪੰਗਾ ਲਵੇ ਯਾਰ, ਤੁਹਾਡੀ ਬੜੀ ਮਿਹਰਬਾਨੀ ਯਾਰ, ਤੁਸੀਂ ਜ਼ਰੂਰ ਆਪਣੀ ਜਮਾਤ ਨੂੰ ਖਤਮ ਕਰਵਾਣਾ, ਬੜੀ ਮਿਹਰਬਾਨੀ। ਨਹੀਂ ਇਹ ਬਹੁਤ ਵੱਡੇ ਹੋ ਕੇ ਇਹਨਾਂ ਨੇ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਮੁਬੱਲਗ ਅਹਿਮਦੀਅਤ ਬਣਨਾ, ਸਿਰਫ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਇਹ ਦੱਸ ਦਿਓ ਮੇਰੇ ਭਰਾ ਤੇਰੀ ਮਿਹਰਬਾਨੀ, ਅਸੀਂ ਨਹੀਂ ਬਣਨਾ, ਅਸੀਂ ਮੈਂ ਅਹਲੇ ਹਦੀਸ, ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਤੁਸੀਂ ਨਾ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਤਬਲੀਗ ਕਰਿਆ ਕਰੋ ਅਹਲੇ ਹਦੀਸ ਦੀ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਸੋਹਣੀਆਂ ਸੋਹਣੀਆਂ ਗੱਲਾਂ ਸੁਣਾਇਆ ਕਰੋ, ਮੌਲਾਨਾ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰੀ ਦੀਆਂ, ਮੁਹੰਮਦ ਹੁਸੈਨ ਬਟਾਲਵੀ ਸਾਹਿਬ ਦੀ ਉਸਵਾ ਹਸਨਾ ਸੁਣਾਇਆ ਕਰੋ, ਤਾਂ ਕਿ ਉਸ ਪਾਸੇ ਤੁਸੀਂ ਹਰ ਵਕਤ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ, ਹਰ ਵਕਤ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ। ਮੇਰੀ ਗੱਲ ਸੁਣੋ, ਤੁਸੀਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਅੱਜ ਮੈਂ ਟੁੱਟ ਜਾਣਾ ਨਾ ਪਿੱਛੋਂ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਦੱਸਿਓ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਆਖਿਓ ਵੀ ਇਹ ਜਿਸ ਵੇਲੇ ਆਮਰ ਕੋਈ ਤਹਿਰੀਰ ਪੇਸ਼ ਕਰਦਾ ਹੈ ਨਾ ਤੇ ਇੱਕਦਮ ਆਣਾ ਨਾ ਕਰਿਆ ਕਰੋ, ਉਹ ਪਿੱਛੇ ਕੋਈ ਹੋਰ ਵੀ ਗੱਲ ਹੁੰਦੀ ਹੈ ਤੇ ਜਿਸ ਵੇਲੇ ਦੂਜੀ ਗੱਲ ਸਾਹਮਣੇ ਆਉਂਦੀ ਤੇ ਤੁਹਾਡੇ ਵਾਸਤੇ ਮਸਲੇ ਮਸਾਇਲ ਖੜੇ ਹੋ ਜਾਂਦੇ ਨੇ, ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਨਾ ਕਰਿਆ ਕਰੋ। ਇਹਦੇ ਪਿੱਛੇ ਵੀ ਤਹਿਰੀਰਾਂ ਹੁੰਦੀਆਂ ਨੇ। ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਦੇ ਬੇਟੇ ਦੀ ਉਹਨੇ ਪਹਿਲਾਂ ਪੇਸ਼ ਕੀਤੀ ਹੈ ਤੇ ਬਾਅਦ 'ਚ ਉਹਨੇ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਦੀਆਂ ਵੀ ਕਰਨੀਆਂ ਸਨ, ਉਹ ਵੀ ਉਹਨੇ ਹੱਥ ਫੜੀਆਂ ਸਨ 4-5 ਤਹਿਰੀਰਾਂ, ਜਿੱਥੇ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਨੇ ਸਾਫ਼ ਲਿਖਿਆ ਨਬੀ ਆਖਿਰੁज़्ज़मान, नबी आखिरुज़्ज़मान, नबी आखिरुज़्ज़मान, लेकिन बेटा साहब ने फरमाया कि नबी करीम ते आखिरुज़्ज़मान नबी हो ही नहीं सकते। ये मुतमिन हो गए ना आखा खलीफा साहब जो फरमाया चुम चुम के ना खलीफा की तहरीर अखा नाल लाई है, बल्ले बल्ले बल्ले। बम्बास्टिक भाई अगर इजाजत दें तो नहीं हुण मैं इजाजत लेने लगा, हुण मैं इजाजत लेने लगा। लो अमन नजीर साहब ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਸਮਝਾ ਸੁਣੋ ਬਈ ਆਪਣਾ ਅਹਿਮਦੀ ਭਰਾਓ, मोहतरम अलामा अमन नजीर साहब दम ते बरकातों हुआलिया ਜਦੋਂ ਵੀ ਸਵਾਲ ਪੁੱਛਣਾ ਤੇ ਇੱਕਦਮ ਜਵਾਬ ਨਾ ਦਿਆ ਕਰੋ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕਿਹਾ ਕਰੋ ਕਿ ਸਾਨੂੰ ਤੂੰ ਹੁਣੇ ਲਾਂਗੜੀ ਪਾ ਕੇ ਲੰਮਾ ਪਾ ਲੈ ਤੇ ਉੱਤੇ ਬਹਿ ਜਾ ਤੇ ਯਾਰ ਤੂੰ ਸਾਨੂੰ चले जा भाई, दौड़ जाते में रसूल को शाते में रसूल जो है वो आशिक रसूल है, आशिक कुरान है, नऊज बिल्ला, इसको की तरबियत करने आया है। मैं सर यही अर्ज कर रहा हूं, मैं कोई गलत बात की है तो बताएं। तकलीफ है सैनी साहब जो है वो शातमे रसूल को अपना सिर का ताज बना ले। यार आप बाद में आ रहे हैं, आपको बात का पता नहीं है। बात हो बदल तू दफा हो जा, बकवास ना करो लुका पट्टा और जा दफा हो जाए यार प्लीज। ये बदतमीज कहाँ से उठाया है, इसको तमीज मेहरबानी जा यार, जा जा यार, बदतमीजी को ना करो, जा जा, ये कोई बात है यार, हम बैठे हुए बातें कर रहे हैं, क्या हो रहा है साहब, ये कौन बोल रहा है यार, आप बेइज्जत कराते हैं, ये कौन बोल रहा है? जमील साहब ट्रेनिंग पे देंदे ने, ट्रेनिंग दे दे मर गए ने, लेकिन ਤੁਹਾਡੇ ਜਿਹੜੇ ਬੱਚੇ ਨੇ ਨਾ ਇਹਨਾਂ ਨੇ ਵੱਡਿਆਂ ਹੋ ਕੇ बनना है। कौन है? ये पता है ये बंदा अहमदी था और ये मुझे गैर अहमदी समझ रहा था, क्योंकि मैं उसकी वो ठीक ठाक क्लास ले रहा था ना, तो बाद चो किसी और ब्राड पे क्या कि बम्बास्टिक जड़ा है बहुत बड़ा मरबी है, अहमदी है, बल्कि अगला खलीफा भी साडा है ते इस तरह ना प्यार ना बोलिया करते, वो बड़ा माजरत होया ना, माजरत हुआ होया बहुत ज्यादा कि बम्बास्टिक नहीं मैं क्या मैं तू गाना ही कढ़िया कर, मैं तेन ए लहजा तेरा मैनू पसंद नहीं आडा अपोलोजेटिक। तो ये बंदा था, ये चुप ही नहीं करता था। ਤੇ ਲਾਮਾ ਸਾਹਿਬ ਦਾ ਤਰੀਕਾ ਹੈ ਵੇ ਕਿ ਜਦੋਂ ਸਵਾਲ ਪੁੱਛਣਾ ਤੇ ਅਲਰਟ ਹੋ ਜਾ ਕਰੋ, ਕੰਨਾਂ ਨੂੰ ਖੜਾ ਕਰ ਲਿਓ, ਕੋਈ ਅਜੇ ਸਵਾਲ ਨਹੀਂ ਹੈ, ਅਸਲ ਸਵਾਲ ਪੁੱਛ ਉਹ ਕਿੱਥੇ। ਤੈਨੂੰ ਪਤਾ ਕਿ ਇੱਕ ਦਫਾ ਮੈਨੂੰ ਇਹ ਕੀਤਾ ਸੀ, ਮੈਂ ਕਿਹਾ ਲਾਮਾ ਸਾਹਿਬ ਇਹ ਸਵਾਲ ਹੈ ਨਹੀਂ, ਤੁਸੀਂ ਇਹ ਦੱਸੋ ਕਿ ਕੀ ਪੁੱਛਣਾ, ਤੇ ਮੈਨੂੰ ਇਹਨਾਂ ਨੇ ਮਿਸਾਲ ਦਿੱਤੀ ਕਿ ਸਾਡੇ ਗੁਜਰਾਤ ਵਿੱਚ ਬੱਕਰੇ ਹੁੰਦੇ ਨੇ, ਹਰ ਕੋਈ ਉਹਨਾਂ ਦੇ ਦੰਦ ਚੈੱਕ ਕਰਦਾ, ਉਹ ਇੱਕ ਵਕਤ ਇਹ ਆ ਜਾਂਦਾ ਕਿ ਬੱਕਰਾ ਆਪ ਹੀ ਮੂੰਹ ਖੋਲ ਕੇ ਖਲੋ ਜਾਂਦਾ ਕਿ ਹੈਲੋ ਵੇਖ ਲਓ। ਤੇ ਜਮੀਲ ਸਾਹਿਬ ਤੁਸੀਂ ਦੋਂਦੇ ਬੱਕਰੇ ਬਣ ਗਏ ਹੋ ਤੇ ਤੁਸੀਂ ਪਹਿਲੀ ਮੂੰਹ ਖੋਲ ਕੇ ਦੰਦ ਕੱਢ ਦਿੰਦੇ ਹੋ। ਯਾਰਾ ਤੇਰੀ ਮਿਹਰਬਾਨੀ ਮੇਰਾ ਮੂੰਹ ਨਾ ਖੋਲੀ, ਮੈਂ ਪਹਿਲੇ ਦੰਦ ਦਿਖਾ ਦੇਣਾ ਕਿ ਮੈਂ ਦੋਂਦਾ ਕਿ ਖੀਰਾਂ, ਮੈਂ ਮਿਸਾਲ ਨੂੰ ਯਾਦ ਰੱਖੀ ਹੈ। ਉਹ ਜਿਹੜੀ ਬਰਾੜ ਨਹੀਂ ਸੀ ਲਾਂਦੇ ਉਹ ਨਾਸਰ ਮਰਬੀ ਸਾਹਿਬ ਤੇ ਐਮਜੀ ਸਾਹਿਬ ਸਵਾਲ ਜਵਾਬ ਵਾਲੀ ਇੱਕ ਵਾਰੀ, ਆਹੋ ਪਹਿਲੀ ਮੈਂ 2-3 ਵਾਰੀ ਇੰਜ ਹੀ ਕੀਤਾ ਨਾ, ਤੇ ਫਿਰ ਮੈਂ ਜਾਂ ਤੇ ਮੈਂ ਆਖਾਂ ਨਾ ਇਹ ਸਵਾਲ ਕਰਨਾ ਆਉਂਦੇ ਨੇ, ਇਹ ਸਵਾਲ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜਿਹੜੀ ਅਗਲੀ ਵਾਰ ਹੈ ਤੇ ਉਹ ਕਿਹੜੀ ਪੇਸ਼ ਕੀ ਪਹਿਲਾਂ ਉਹ ਕਰ ਲੈ, ਜਿਹੜੀ ਬਾਅਦ ਚ ਕਰਨੀ ਉਹ ਪਹਿਲੇ ਕਰ ਲੈ।